पहाटिया मोला कथे वो, कहाँ गे हे, कहाँ नहीं पता नहीं हे। अब ये दे गरीब दास दई, 6 बजे घर में आ जाथे वो, मगर देख ले, आज कब ले दिखत नहीं हे। चल मैं आवाज लगाथंव दई, अइये गरीब दास, अइये गरीब दास, अइये आ गा, आ गा, आ गा। गरीब दास, ते अभी आथस गा? गरीब दास, तोला कइसे लेट होगे गरीब दास? मैं का बतावंव महतारी, का बतावंव वो? का होगे गरीब दास? मोर बेटा सन में फोन के बात करे भुला गेंव। तोर बेटा सन तो फोन में गोठियात रही। हाँ, हाँ। गरीब दास, ले का भाई तोर बेटा सन में गोठियात रही। हाँ। बात एक ठन हे गरीब दास। एक ठन? गरीब दास। हाँ। ये घड़ी ला ते देख ले गरीब दास। बाप रे। 8 ऊपर 9 बजे बर जावत हे। ओहो। अउ आज मड़ई मेला के दिन हे। हाँ, हाँ। ये घर दुवार ला देख ले कइसे काड़ी कचरा में बोजा हे, बोजा हे, बोजा हे। गरीब दास। हाँ। घर के बुता काम ह सुबह सुबह नहीं होय, तब तक घर ह घर असन नहीं लागे। गरीब दास, हाँ। ये झाड़ू ला पकड़ ले। हाँ, दाई। पकड़ के पूरा सफाई में लग जा गरीब दास। हाँ, महतारी। गरीब दास, हाँ। मैं कनी अंदर से जात हूँ, चाह पानी के व्यवस्था करहूँ गा। मालकिन दाई, हाँ। तुमन चाय बनाय जात हो। हाँ। मैं 6 बजे के निकले हंव महतारी। हाँ। मोला जम के चाय पिए के तुलुप लगे हे दाई। गरीब दास, हाँ। तोला चाय पिए के तुलुप लगे हे? हाँ। तो ओकर बर फिकर मत कर। मैं तुरंत जात हूँ, तुरंत मैं जा धर के आवत हूँ। अरे जा, जा, जा। बाप रे, बाप रे। ठाकुर के अंगना इतना बड़े, इतना बड़े, इतना बड़े कि बहरत बहरत सियान आदमी के कनिहा टूट जाथे। का करबे बाबा हो, मैं चरवाहा लगे हूँ, काम करहूँ त खाहूँ, नहीं सुक्खा भूखे मरहूँ। निकल ले बाबा, मैं काम में लग जाता हूँ। गरीब दास! का होगे मुनीम, का होगे? गरीब दास, हाँ। तोला बचपन से बुढ़ापा होगे गरीब दास। हाँ, मुनीम। लेकिन अभी तक हाँ। तोला झाड़ू मारे के तौर तरीका मालूम नहीं हे गरीब दास। मुनीम, कौन तरीका से मारना हे मुनीम? अरे झाड़ू तो ते, गरीब दास, हाँ। व्यवस्था हे बेटा। हे ना जी, हे, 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 हे। ले बैठो। गरीब दास, व्यवस्था में का रखे हो बेटा? कागज के जोरदार दिखत हे। ओ। बढ़िया हे। अउ ए आगी। आगी नो हे, माचिस हे, माचिस। हाँ, वैसने के। गरीब दास। हाँ, हाँ। कहत लगे, एरिया के ठाकुर बलवंत सिंह के नौकर गरीब दास। हाँ, मुनीम। लेकिन आज तक हाँ। हमला नौकर के दर्जा नहीं दिस गरीब दास। हाँ। एक भाई, हाँ। एक बेटा के समान हमर इज्जत सम्मान करिस गरीब दास। हाँ, मुनीम। सबसे पहले ये बता गरीब दास, हाँ। ऑफिस साफ होगे? ऑफिस के बात करें मुनीम, साफ होगे हे। अगर ऑफिस साफ होगे, हाँ। तो तैं बाहर बैठ के ड्यूटी कर गरीब दास। हाँ। मैं अंदर में जाके फाइल चेक करथंव। हाँ, मुनीम। अगर कहाँ ठाकुर बात बोल दिस, हाँ। मुंशी कहाँ करके, हाँ। तो बोल रहा अंदर में फाइल चेक कर रहा है। हाँ, मुनीम, हाँ। जाओ गरीब दास, बाहर बैठ के ड्यूटी करो। हाँ, हाँ। बाप रे, बाप रे, वास्तव में बड़ा आदमी वाला घर हे। अरे पैसा कौड़ी कैसे रखे, ये भी तौर तरीका मालूम नहीं हे। अरे पैसा कौड़ी ऐसे रखे हे, जानो मानो कागज का टुकड़ा हे। लेकिन नहीं मुंशी, अगर ये पैसा ला पकड़बे मुंशी, ये मालामाल हो जाबे, मालामाल। लेकिन नहीं, अगर कहूँ ठाकुर ला पता चल गे, ये पैसा ला मुंशी पकड़े करके, ये मोर साला काट के फुटबॉल समान खेल दिही। ये नहीं दोस्त, ऑफिस के अंदर तक अकेला मुंशी हे, बाहर बैठ के ड्यूटी गरीब दास ड्यूटी करत हे। अगर ये पैसा ला पकड़बे मुंशी, ये ऐशो आराम के जिंदगी करबे। अब मोर बाई कहे रिहिसे, ये देख मुंशी देख, आज तोला ठाकुर के घर में काम करत 25 साल होगे, लेकिन आज तक तैं मोर बर कोनो चीज नहीं ले रहे। मैं अपन बाई से वादा करे हूँ। अरे बाई, जिस दिन मेरे हाथ में पैसा आ जाएगा, उस दिन तेरे लिए ऐसा चीज लूंगा, ऐसा चीज लूंगा, ताकि आज तक ये बोरिद मन अपन बाई मन बर नी ले। ऐ 10,000 रुपए के मेरे बाई के क्या लूंगा मालूम है? एकदम चिकचिकाती, एकदम लुकबुकाती, मेरे बाई के लिए 5 मीटर चड्डी नाड़ा लूंगा। अरे कहत लगे एरिया के ठाकुर बलवंत सिंह, अरे बलवंत सिंह के नाम से पूरा इलाका के आदमी डरथे। लेकिन कुछ दिन के लिए विदेश चले गे रहे हों, तब मुंशी बोले रहे हों कि मुंशी, मेरे आते तक के मेरे ऑफिस के कारोबार संभाल के रखना करके। अरे जा करके देखना चाहिए कि मुंशी क्या कर रहा है। धोखा। आज ते मोर सामने में बीड़ी पियत हस हरामखोर। सियान आदमी तुलुप लगिस मालिक। गरीबदास, हाँ, हाँ। दोबारा अइसे करते हो तो नौकरी से भगा दे। नहीं करों मालिक। अरे वो गरीबदास, हाँ। और मुंशी कहाँ है? ठीक बात करे मालिक। हाँ। अंदर में फाइल चेक करत मालिक। अच्छा, तो मुंशी अंदर में फाइल चेक करे? हाँ, मालिक। गरीबदास, हाँ। सही ढंग के डिबकी बजाना बेटा। हाँ दादा, हाँ, हाँ। वाह बेटा मुंशी, अरे ठाकुर बलवंत सिंह मैं नहीं, बल्कि ठाकुर बलवंत सिंह ये मुंशी है, ये आराम से डिबकी बजा रहा है, इसका भी मजा चढ़ाना पड़ेगा। मुंशी, अरे वो मुंशी, ओ मुंशी, अरे हरामखोर, दोबारा अइसे हरकत तो नौकरी से भगा दूं। मोला नौकरी ले बाहर मत निकालो मालिक, मोर नान नान डौकी हे मालिक। अरे बोलने का भी तजुर्बा मालूम नहीं है तेरे को। अरे वो मुंशी। हाँ, मालिक। अरे कुछ व्यवस्था है रे? आप बैठो मालिक। अच्छा वो मुंशी। हाँ मालिक। तुम ये तो बताओ कि हमारे ऑफिस के कारोबार कैसा चल रहा है मुंशी? ते ऑफिस के कारोबार के बारे में पूछे मालिक? अरे हाँ मुंशी। आज अगर अपन तोर मुंह में थूकथे। मुंशी। हाँ मालिक। ऐसे हमसे कौन सा भूल हो गई मुंशी? मालिक। हाँ। ए गरीब जनता तोर घर बनी कमाई। ठीक। अरे खून पसीना करिस। हाँ। अरे घर गाँव के मंडई है, इकर मन के पैसा कौड़ी देबे तोर आरती उतारी। अच्छा, तो ऐसा बात है। ऐसा करो मुंशी, तिजोरी से पैसा निकालो और जितना भी काम करे उनका पैसा बंटवारा कर दो। ठीक है मालिक। मालिक! तिजोरी में पैसा नहीं है मालिक। मतलब हमारे घर से चोर है। मुंशी। हाँ मालिक। तुम ये तो बताओ, कोई शक कोई शंका रे? ए शंका वाला बात करे मालिक, आज तोर घर मोला काम पर 25 साल हो गए। अरे बाहर से अंदर आइस, लेकिन अंदर से बाहर नहीं गिस मालिक। मैं सबसे पहले बार बोले गरीबदास ला। हाँ। गरीबदास, ऑफिस साफ कर करके। अच्छा। ए पूरा चाल गरीबदास के मालिक। अरे ए मुंशी। हाँ, मालिक। पकड़ के ला हरामखोर गरीबदास ला। का हो गे मालिक? गरीबदास, हाँ। हमारे घर में बहुत बड़ा अनहोनी हो गई गरीबदास। का अनहोनी मालिक? गरीबदास, हाँ। हमारे घर से चोरी हो गई गरीबदास। मालिक, तोर अंगना में 10 साल काम करत हो गे मालिक, चोरी के बारे में नहीं जाने हन मालिक। गरीबदास, हाँ। तुम ये तो बताओ कि ऑफिस के अंदर में बाहर से कौन आदमी आइस का? कोई नहीं आया मालिक। गरीबदास, आज सबसे पहले ऑफिस कौन साफ करिस? ऑफिस के बात करे मालिक। हाँ। मैं साफ अरे हरामखोर, जब ये ऑफिस के अंदर में बाहर से कोई आदमी नहीं आए, तो तिजोरी पैसा उड़ के चले गए। नहीं जाना मालिक। अरे ओ मुंशी। हाँ मालिक। जब तक के हरामखोर गरीबदास चोरी के सच्चाई साबित नहीं करी, लगाओ कोड़ा हरामखोर ला। ठीक है मालिक। गरीबदास। हाँ मालिक। ते सब सब बता गरीबदास, चोरी कोन करिस गरीबदास? पैसा नहीं। गरीबदास! ये मोर कोनो प्रश्न जवाब नहीं गरीबदास। ते सब सब बता गरीबदास, चोरी कोन करिस गरीबदास? पैसा नहीं जाना मालिक। ओ गरीबदास, वाह, हंसते, एक बीता पेट बर दर दर भटकत रहे गरीबदास। लेकिन ए गरीबदास, काबर एक बीता पेट बर दर दर भटके करके। अरे, ऐसो मालिक के घर में नौकर लगाए, लेकिन ते, जे थाली में खाए गरीबदास, ओ थाली में छाते। पैसा नहीं जाना मुझे। अरे, जेन ठाकुर ला अपन भगवान समझो, अरे, जेन ठाकुर ला अपन भगवान समझो, ओकर घर में चोरी करके बहुत बड़ा गलती करे। अरे हरामखोर, तू पागल है क्या रे भाई? अरे मेरे को मारता रे हरामखोर। ते काबर सोच सब खुसरते? अरे तेरे को दिखना चाहिए ना। अरे मेरे आँखें कान दिखता है दादा, इसका आँखें कान नहीं है ना। ए, उसे लगाओ ये हरामखोर गरीबदास को। गरीबदास। हाँ मुनीम। तोला लास्ट बार पूछत हंव गरीबदास, चोरी कोन करिस गरीबदास? पैसा नहीं जाना। गरीबदास। काय दाई? ये उठ बे गरीबदास। हाँ महतारी। गरीबदास, आज अइसे का गलती करे, काबर तोला मार पड़त हे गरीबदास? का बतावंव दाई, तोर अंगना म 10 साल काम करत हों महतारी। हाँ, गरीबदास। चोरी के इल्जाम लगा के मार पीट के दाई। का के गरीबदास? आज तोला चोरी के इल्जाम लगा के आज तोला मारपीट करथे गरीबदास। हाँ दाई। गरीबदास, तोर आदत ला मैं अच्छा तरीका से जानत हंव गरीबदास, कि तैं चोरी नहीं कर सकस गरीबदास। गरीबदास, ये दंगा करे ला मैं मालिक से बात कर सकत गरीबदास। हाँ दाई। मालिक। काय? अरे पहले पहले से कुछ के कुछ बता रहा है। त तैं नहीं कहूँ तो मैं का करों? आज ये गरीब हा का के तो काबर मरवावत हव? अरे वो ठकराइन, अरे पता नहीं क्या हरामखोर गरीबदास का चीज करे। का करे? अरे हमार घर से चोरी करे, चोरी। ये गरीबदास का चोरी करे के साथ वो 10 साल हो गए उनका जब चोरी कराते राजा, चोरी नहीं कर सके। अरे वो ठकराइन, अरे तोला अपन के पति पर विश्वास नहीं है, अरे ये दो कौड़ी के नौकर गरीबदास पर विश्वास होथे। ठाकुर, तैं कहि देबे ये जगह मान जाही का वो? जब तक कोनो बात के सबूत दे तो मैं माने बर तैयार नहीं हंव वो। अच्छा, तो सबूत चाहिए? अरे सबूत चाहिए? अरे वो बस है। हाँ, बोलो। बताओ इसको सबूत। चल मेरे साथ। ये ले। तैं कहाँ जात हस रे? आ? तैं कहाँ जात हस? त दूनों के लत निकलो कि इसका वो? तोला सरम नहीं लागे रे बठवा? सबूत कहाँ था सबूत? सबूत! ऐसा कौन बोलते? ठकुराइन! ये घर में हम कितना परिवार है? ये घर में पांच परिवार है। अब पांच परिवार में से एक झन पर शक है। एक झन पर शक है, वो कौन है? तो डउका। अरे सही बात तो बोलत हे बहिनी मुंशी वो, गलत बात तो नहीं बोले। घर के संपत्ति तैं बर्बाद करत हस, बेचारा गरीब ला दोष देत हस। तैं अच्छा नहीं करस। एक दिन पछताबे, पछताबे। ठकराइन, बहुत भाषणबाजी, यहाँ तुम चले जाओ। तैं कैसे करथस रे? आ? तैं कैसे करथस? त वो धक्के त धक्के, तुरंत कोई का धक्के इसको। आई, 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 आई। वो तोला कहाँ धक्के हे? वो तो मोला धक्के हे रे। वो तोला धक्के हे? अरे रे रे, मैं हवा में पेलाय का वो? ये ठाकुर, मैं तोर घर लुगरा चपक के नहीं आय हंव वो, मैं सुघर बाजा मोहरी में आय हंव। ये घर ले मैं मरे निकलहूं, मगर ये निकलो, ये कमाल के बेटी हूँ। ये ठकुराइन। का हो गे? तैं काकर बेटी हस? एक बाप के एक ठन बेटी। ये घर ले तैं मरे निकलबे। फेर जियत कभू नहीं निकलस। नहीं निकलस। अउ बहिर बट्टा पेश करबे। अरे वो बस है। हाँ मालिक। अभी तक के हरामखोर गरीबदास दरवाजा में गिड़गिड़ात हे। यहाँ से धक्का मार के भगा हरामखोर ला। ठीक है मालिक। गरीबदास। हाँ मुनीम। तैं जैसे अपन बोरिया बिस्तर बांध के रहे गरीबदास, तैं वैसे अपन बोरिया बिस्तर पकड़, अउ यहाँ से दफा हो जा गरीबदास, वही में तोर भलाई है। मुनीम, एक बीता पेट ला झन मार मुनीम। पापी हत्यारा दुश्मन, आज तैं चोरी करके कथस कि एक बीता पेट ला झन मार करके, एक मुंशी से गिड़गिड़ा के माफी मांगथस गरीबदास, ठाकुर के चरण में जा अउ माफी मांग, वही तोर भलाई है। जा गरीबदास, जा। चोरी नहीं करे हो मालिक। वाह बेटा गरीबदास, अरे चोरी करके बता कि मालिक चोरी नहीं करे करके। यहाँ से तुम चले जाओ गरीबदास, वही में तुम्हारा भलाई है। मालिक, आज तोर अंगना निकालत हस मालिक, जब तक चोरी के सच्चाई नहीं मिलही मालिक, तब तक मोला कोई चैन नहीं पड़े मालिक। अच्छा, तो तैं ए ठाकुर से चैलेंज करत हस? अरे चल, चल यहाँ से भाग। जात हंव मालिक, जात हंव मालिक, जात हंव मालिक। अरे वो बस है। हाँ मालिक। अरे चोरी के सच्चाई पता चल गया। अरे सच्चाई पता चल गया मालिक। अरे चलो यही बहाने कहीं ऐसा सा जगह जाएंगे, एक से एक चीज खाएंगे पिएंगे, खूब ऐशो आराम करेंगे। मालिक, यहाँ तक कुकरी, बोकरा, मछली, ये सब खाथे त असकट लग जाय। अरे बहुत खाए रे। यहाँ तक 12 अंडा भी असकट लग जाय। अरे हाँ मुंशी। लेकिन इस बार 12 अंडा नहीं खाएंगे। अरे क्या खाएंगे? इस बार 13 अंडा कुकुर खाएंगे। अरे चुप! अरे कुत्ता मनुष्य खाने योग्य नहीं है। चलो मालिक, वो अच्छा सा चीज देखते हैं। चले मुंशी। हे भगवान, मैं जांव ते जांव कहाँ, कहाँ तुम्हर ठंडा करों। वाह बेटा दीपक, ना आज मोर बर कोई चिट्ठी भेजस, ना मोर कोई सोर संदेश करस लाला। तोला का होगे बेटा, का कर डरे लाला? हाय हाय सबे करे, कि जग में होते समान। हाय से ना कोई बचे, बचे। हाय अंत हो। आजा लाला, आजा बेटा, आजा दीपक। हृदय के मना हृदय के मना तैं बोलत हस रे, कोन डोंगरी मा पतरा रे हंसा, कोन डोंगरी मा बसेरा करना, कोन डोंगरी मा बसेरा कर रे हंसा, कोन डोंगरी मा बसेरा करना। आज गांव में मोर पटेल भाई रहिथे, अपन मुखारबिंद से सुना दूं, एक शब्द गोहार पार दूं। नहीं भैया, आज जाके गांव में पटेल भाई से मिलके आ जात हूँ। कोन डोंगरी मा बसा कर रे हंसा, कोन डोंगरी मा बसेरा करना। पटेल भाई हवस गा? कइसे जानव थे गरीबदास? का बतांव पटेल भाई? अइसे तोर दिल में का दुख भरी कहानी आगे गरीबदास? मोर बेटा सुरता लागत पटेल भाई। लइका के सुरता लागत हे भैया। हाँ भैया। ले ठीक हे, कबर कर दूं भैया। पटेल भाई। हाँ। मोर दीपक बेटा आ जाही, हंसिया डोरी धर के खेत डहर जात हूँ पटेल भाई। हाँ भैया। झन भुलाबे मोर दादा। नहीं भुलांव भैया। झन भुलाबे मोर भाई। हाँ भैया। चलो संगवारी, पढ़े बर गे रहेंव रायपुर, लेकिन पता नहीं हमर यहाँ बाबूजी पर अइसे का मुसीबत आ गे हे कि पटेल काका के हाथ ले फोन लगा के घर बुलाय हे। अरे जाय बर तो जावत हों, पर रास्ता बहुत लंबा, अकेला चले म तो मोला बोर लग जाही। अरे एकर से अच्छा कुछ गुनगुनाते हुए चलों, ताकि रास्ता भी कट जाही और मोर मनोरंजन भी हो जाही। सावन के झूलने, सावन के झूलने मुझे जो बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलने मुझको बुलाया, सावन के झूलने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। अरे, घर तो पहुंच गेंव, लेकिन देखथों घर म ताला लगे हे। पता नहीं कि बाबूजी गे कहां होही। अइसे तो कभू नहीं होय संगवारी। अरे जब भी मैं घर में आंव, मोर बाबूजी मोर इंतजार करत घर के मुहाटी में या तो गली के चौराहा में बइठ के मोर इंतजार करे, लेकिन आज बाबूजी गे कहां होही? अरे कोई बात नहीं, चलथों पटेल काका के घर तरफ, पता लगाथों बाबूजी ला। मुझको रुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। पटेल कका। कोन दीपक? पाँव परत हों कका। आशीर्वाद। कका। हाँ। हमर यहाँ बाबूजी ला देखेस का गा? आय बतुआ रिसाबे गा। कहत रिहिस में लइका घर में आ जाही भाई, त मैं हंसिया अउ डोरी ला धर के खेत डहर जावत हों। वेतन भेज देबे, अइसे कहिके कहत रिहिस हवे गा। अइसे? हाँ। कका, ये मोर बैग ला तुंहर यहाँ छोड़ देत हों अउ मोर बाबूजी से मिले बर मैं खेत डाहन जावत हों कका। ले। लगथे कि बाबूजी मोर इंतजार करत करत थक गे अउ थक के खेत के पार म बइठे आराम करत हे। चलथों, आवाज लगाथों बाबूजी ला। बाबूजी, बाबूजी, ओ बाबूजी! अरे, आज अइसे बाबूजी ला हो का गे? अइसे लगथे कि बाबूजी कोई गहरी सोच में डूबे हे। पर कोई बात नहीं संगवारी, अरे पास में जाकर देखों कि बाबूजी करत का हे। पाँव परत हों बाबूजी। खुशी रह दीपक, आ गे बेटा, बने बने लाला, बने बने बेटा, बने बने दीपक। हाँ बाबूजी, मैं बने बने हों बाबूजी। हाँ। लेकिन तोला मोर से का काम आ गे कि पटेल कका के हाथ ले फोन लगा के घर बुला हस? दीपक। हाँ। का बतावं बेटा, लकड़ी घुना ल दुनिया देखथे बेटा, ए मानव तन के घुना ल कोई नइ देखे दीपक। सही बात हे बाबूजी। दीपक। हाँ। मैं काम करथों ते जानथस बेटा। बाबूजी, अरे जब मैं छोटे रहेंव तब से ते ठाकुर के घर में काम करत हस, अरे ओला मैं नइ जानों बाबूजी? मारपीट के निकाल दे बेटा। मारपीट के निकाल दे? हाँ लाला। अइसे का बात बर बाबूजी? चोरी के इल्जाम लगा के मारपीट के निकाल दे। बाबूजी, तैं अउ चोरी? अरे काबर मजाक करथस बाबूजी? मजाक नइ करों बेटा। त तैं सही में चोरी करे हस? नहीं लाला। वास्तविक में तैं चोरी करे हस? नहीं बेटा। अरे चोरी तैं नहीं त मैं करे हों? नहीं, नहीं लाला। वाह, एकर मतलब आज तक के तैं मोला चोरी कर करके पढ़ाय हस? नहीं बेटा। वाह बाबूजी, अरे इही ला कहिथे रहिथे कि बेटा आज तोला पढ़ाय के मोर पास में शक्ति नहीं हे। अरे मैं पढ़ाई ला छोड़ देतेंव बाबूजी। नहीं दीपक। लेकिन आज तैं मोला चोरी कर करके पढ़ाय हस। नहीं लाला। अरे तोर जइसे बाबूजी ला तो धिक्कार हे। आज तैं मोला काबर धिक्कारत हस लाला? बलवंत सिंह ठाकुर लात मार के धिक्कार के निकाले हे दीपक। मत ठुकरा बेटा, मत ठुकरा लाला, मत ठुकरा बेटा। बाबूजी, अरे इही ला कहि दे रहिते कि बेटा, अरे आज तक के ना तो मैं माँ के मुख ला नइ देखे रहेंव। अरे जब तक आज तक के तोला जानत रहेंव, माँ बाप के सम्मान जानत रहेंव बाबूजी। हाँ बेटा। पर आज तैं कोई गली, कोई मोहल्ला, कोई चौक में मोला मुख दिखाय के काबिल नइ छोड़े। अरे सोच, सोच, काली बर गली में निकलहूं, लोगन देख के कही, "वही दे, चोर के बेटा आवत हे।" अरे मोर आत्मा ला कइसे लागही सोचे हस? नहीं दीपक। अरे तोर जइसे बाबूजी ला तो चुल्लू भर पानी में डूब डूब मर जाय। हाँ, अउ एक बात कान दे के सुन ले बाबूजी, आज के बाद तोर मोर रिश्ता खतम। धूप का या छाँव का हों लाला, आगी के तारा, आगी कीरा मोर एक झन बेटा दीपक। आज मोर बात में तोला कोई विश्वास नहीं हे लाला। लाला रे, आज तोर नाम के कसम खा के जाके आत्महत्या कर। नहीं बाबूजी, नहीं बाबूजी, मोर से गलती होगे बाबूजी, तैं मोला माफी दे दे बाबूजी। खुश रह बेटा। बाबूजी। हाँ लाला। त तैं सही में चोरी नइ करे हस? नहीं बेटा। कोई बात नहीं हे बाबूजी, जब तैं चोरी नइ करे हस, त महूं तोर बेटा, अरे आज तोर चरण के कसम खा के कहत हों, जब तक कि असली चोर के पता नइ लगाहूं, अरे दूध के दूध अउ पानी के पानी नइ करहूं, ये घर में दोबारा आंव नहीं बाबू। नहीं बेटा, नहीं बेटा, नहीं लाला, नहीं बेटा। बलवंत सिंह के नाम सुन के ये भर के मन डर्राथे लाला। नहीं बाबूजी। मत जा बेटा, मत जा लाला, मत जा बेटा। तन के राहत ले बेटा। आज मैं का करबा कमाए हो लाला। ऐसे मत बोल बाबूजी। हर कमाए रे लाला। माटी के करजा चुकाना। ये मोर लाला, माटी के करजा चुकाना। बचा ले बेटा। बने के रहत ले बेटा, तैं हर कमाबे रे लाला, माटी के करजा चुकाना। ए मोरे लाला, माटी के करजा चुकाना। हाँ बाबूजी। मोर सेवा बजइया एक ठन हवस लाला। मोर सेवा ल बजा लेबे बेटा, मोर सेवा ल बजा लेबे लाला, मोर सेवा ल बजा लेबे बेटा। बाबूजी। हाँ लाला। ते फिकर मत कर, आज के बाद तोला काकरो अंगना, काकरो दुआरी में जाके काम करे के कोई जरूरत नहीं है बाबूजी। हाँ बेटा। आज ये तोर बेटा कमाए के लायक हो गे। हाँ। मैं तोला कमा कमा के पोस लूँ बाबूजी। हाँ बेटा। बाबूजी। हाँ। चल घर जाबो। चल लाला, चल बेटा। चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा। चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा। इस धरती में मेहनत करबो, इस धरती में मेहनत करबो, जनम जनम के साथी गा। चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा। चोला तोर माटी हे गा, काया तोर माटी हे गा। हाँ, मलिक। अरे, बहुत ही मजा है रे। अरे, इतना मजा आया, इतना मजा आया, मलिक। अच्छा। आज पर ढोल ढोल खाया। ये कैसे ढोल ढोल है? मैं असने खाथों तब बने लागथे। ऐसे का? मुंशी, हम दोनों तो मजे मजे में हन, लेकिन घर में तो ठकराइन हे कि नहीं, पता लगा तो मुंशी। ठीक है मालिक। ये ठकुराइन, वो। का हो गे रे? ठाकुर बलाथे। ठाकुर बलाथे, का हो गे ठाकुर, काबर बलाथो वो? अरे वो ठकराइन, हाँ? ज्योति बेटी हे कहाँ हे? लइका के बात के मालिक। हाँ। वो अपन संगी साथी मन संग घूमे बर गे हावे वो। ऐसे? हाँ। तब बुला के ले आ ठकराइन। ठीक है मालिक, मैं बुला के ले आथों। तेकर ईमान से मैं अपन संगी साथी मन संग गे हे वो। काकर घर बैठे हे, काकर घर नहीं, के घर ल मैं घर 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 खोजहूँ दाई। तेकर ले, ई चौक में खड़े होके मैं आवाज लगाए थों वो। आइए ज्योति, आइए ज्योति, आइए बेटी आवो। Oh my God! ये दाई वो, हाय, असने पटक बाबा। कस रे हरामखोर, अति बड़ रास्ता म तोर आँखी नहीं दिखत रे। वाह रे बेवकूफ मारथस। नहीं, मैं तोला चाट खवाहूँ, चाट। वाह रे अंधरा, नहीं दिखत चश्मा लगा ले पागल। तेरे कहाँ के बोटरी? वाह रे बोटर, मैं छोटा भोलहा ना पेटला। आई, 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 ते मुंशी अस का री। आई, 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 ते ठाकुर के पिला अस का वो? वाह मुंशी, नानचुक रही तब के तोला देखे रहे हूँ री। तहन कैसे कर रहे हो? तोर मेछा नी आ रिसे। मैं नानचुक रहे हूँ? हाँ। तब मोर में मेछा नी आ रिसे। ता? ये बताओ, हाँ री। मैं नानचुक रहे हूँ नहीं? हाँ। तहन चड्डी पहरे हूँ कि नहीं पहरे हूँ? वाह मुंशी, मजाक करथस का? चल, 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 तोर माँ बलाथे। ले चल रे। कस रे, दुनिया आगू में ते परुष परुष रे। ए, आगू भी तो नहीं छपा जाऊ का? छपा जाऊ का कही जाऊ? ज्योति बेटी। हाँ, माँ। ते कहाँ गे रे बेटी? मैं मोर सहेली मन संग घूमे बर गे माँ। ज्योति बेटी, ज्यादा घूमे फिरे तोर बाबूजी पसंद नहीं करे बेटी। चल अंदर से चल ना। हाँ, माँ। आई सुनता तू, लइका आगे वो। का हो गे मुंशी, काला देखत का हो गे रे? तेहर लइका आगे कि कहे नहीं? तहन देखत रहे वो। मोर ज्योति बेटी आगे ऐसे कहा थो रे? तब ओसने नहीं कहते वो दुख ही। पाँव परथों बाबूजी। खुश रहो बेटी। ज्योति, हाँ? ते कहाँ चले गे रे बेटा? मैं मोर सहेली मन संग घूमे बर गे रहेंव बाबूजी। अरे वाह ज्योति, ते घूम घूम के सारी समय ला व्यर्थ करथस बेटे। अभी ते परीक्षा के टाइम हे, अगर ते परीक्षा में नहीं बैठत हस, तोर साल भर की मेहनत पानी में बहा जाही बेटा। नहीं बाबूजी, आज रायपुर जाहूँ बाबूजी परीक्षा देवे बर। अइसे? हाँ। तो ठीक हे ज्योति, ते जाए के तैयारी लगा ले। सुनत हस बाबूजी? हाँ। मैं इतना तो रायपुर जात हूँ, फेर मोला पैसा के जरूरत हे बाबूजी। पैसा के जरूरत हे? हाँ। ज्योति, हमर घर में बहुत बड़ा अनहोनी होगे बेटा। अनहोनी होगे? हाँ। का होगे बाबूजी? हमर घर से पैसा चोरी होगे ज्योति, तभी मोर पास पैसा नहीं हे बेटे। पैसा चोरी होगे? हाँ। ले ठीक हे बाबूजी, जब पैसा होही तब भेज देबे। ज्योति। हाँ। एक दो दिन के बाद मुंशी के हाथ से तोर पास जरूर पैसा भेजवा देहूँ बेटा। ले ठीक हे बाबूजी। जल्दी से तैयार हो जा फिर। अरे वो ठकराइन। का होगे ठाकुर? ज्योति बेटी स्कूल जाथे पढ़ाई के बर, हाँ। तो जाए के बंदोबस्त लगा दे। मैं बाबूजी ओकर तैयारी करत हूँ। अरे ओ मुंशी। हाँ मालिक। ज्योति बेटी स्कूल जाथे पढ़ाई के बर, तो ऐसा करना, बस स्टॉप में बस बिठा देना। ठीक है मालिक। अरे एकाध अच्छा से काम करने वाले नौकर मिल जाए, तो नौकर भी साथ में लेके आ जाना मुंशी। ठीक है मालिक। जाओ फिर जल्दी से तैयारी हो जाओ। ज्योति बेटी। हाँ माँ। सुनत हस बेटी? हाँ। ते रायपुर शहर में पढ़े बर जात हस ना? हाँ माँ। देख बेटी, ये बैग में तोर कपड़ा मन ला पैक करे हँव बेटी। हाँ। अउ ये बैग में तोर मेकअप का सामान ला रखे हँव ज्योति। ज्योति, रायपुर शहर में एकदम मन लगा के पढ़बे बेटी ना। हाँ माँ। ज्योति, रही बात पैसा की, मैं मुंशी के हाथ में भेजा देहूँ बेटी, ते मन लगा के पढ़बे ना। बाय बाय। बाय बेटी। कइसे करथस रे मुंशी? त कइसे करँव? चल ना। कहाँ? रायपुर में छोड़े बर। अरे चल, चल, चल। ए मुंशी, अब गाड़ी कहाँ हे रे? अरे, मैं चक्का भुला गेंव। चक्का नहीं रे, मेरा चाबी चला। ले चालू कर ना रे। धर हैंडल ला। मोला त नइ आय। त मोला चिंता हे, तोला चिंता हे? वाह रे। अउ वाह रे, चलो बैठो। बैठो वो। हव रे। कइसे नइ जनाय वो? वाह, चालू करबे तब तो जनही रे। चालू करहूँ तब जनही। त? त चालू करो। हव रे। चल बैठ। बैठो वो। हव रे। चालू करो। चालू कर ना। कस रे मुंशी, ते मोर हाथ गोड़ टोरबे तइसे लगत रे। त का मोर गाड़ी ला धक्का प्लेट समझे हस? अच्छा। आज तक मैं दुनिया में देखे हँव। हाँ। बिचारी माईलोगन मन बने से कंगू करके बैठथे। अच्छा। तोर सरी सरिया के नइ बैठे। अब गिर जाहूँ त? अरे बाबा, जब मैं किक मारत हँव, जब सरिया के बैठ बैठ पड़ी ना कइसे करी? अरे। चलो बैठो। बैठे हो? हव रे। चालू करो। चालू कर ना। थोड़ा चोक ला उठाबे ना। अब गाड़ी उतर जा का? त चालू करबे तब तो बैठहूँ मुंशी। अरे बाबा, हाँ? मेरा गाड़ी ऐसा है, कइसे हे? जब तक लोडिंग नहीं रहता, स्टार्ट नहीं होता। अइसे का? ले चल रे। थोड़ा चिपक के बैठ ना वो। वाह रे। अरे पोटार के बैठ ना वो। मोला अच्छा नइ लगे रे मुंशी। अरे बाबा, पोटार के बैठे से पेट्रोल के बचत होथे। हाँ। हमरे पेट्रोल बाँचही का? ले रे मुंशी। ए, टच बे! अपने छत पोटार के बैठ कथे। तो क्या घस्सा के चघोगे? वाह रे। नानचुक माछी पुंडा भी नहीं रखते का? ए वो। का ये? इरा ना तो। का होगे? अब ते कहाँ जात हस? मैं तो रायपुर जात हूँ। हाँ, वो रायपुर में नवा नवा गाय निकले कथे। गाय नहीं रे मुंशी, गायक कथे रे। गायक रे रेमटी। वाह रे। ले ले, गा तो सुनाओ ना, मेरे को एकदम शौक लग रहा है। शौक लगत हे? तो? ले तो सुन रे मुंशी। मेरे सपनों का उजाला, फटाफट खुल गई। फटाफट खुल गई दुकान, फटाफट खुल गई दुकान, फटाफट खुल गई दुकान। मुंशी, हटा सावन की घटा कथे रे। वाह, वइसने कथे कि हम कहे हन। अच्छा। हमको भी आता है वो। ले तो सुना ना रे। जब हमारे जमाने में हीरो रहता था ना, हाँ। ए सलमान खान, ओनी कपूर, हाँ। अच्छा अच्छा हीरोइन पटाता था। अच्छा। तब मैं क्या करता था मालूम है? कैसे? ये बोरित के ना, हाँ। पूरा खसवाहा डोकरा लोगों को ठसाता था। अब कैसा ठसाता था मालूम है? कैसी? जब मैं चलता था ना, हाँ। तो मेरे चाल को देखकर अच्छा अच्छा डोकरा लोग पट जाते थे। अच्छा, तो कैसे चलथस रे मुंशी? तो तू मेरा चाल देखेगी? हाँ, देखूंगी। तू मेरा चाल देखेगी? हाँ। भगवान की कसम, जिस दिन अगर तू मेरा चाल देखेगी ना, हाँ। अभी सरकारी मुर्गी सरी एक मुक्का फड़फड़ा जाएगी। हंव। कंती। मोरे जान माल दा बुगरा। वो पीछे बटन लगा लो। मेरे जान माल दा बुगरा, वो पीछे बटन लगा लो। मेरे जान माल दा बुगरा, वो पीछे बटन लगा लो। वो पीछे, वो बटन लगा लो। खजवावो, कंती, कजरारी, कजरारी मेरी कारे कारे नैना के थ्री। अब मैं खजवावो, खजवावो। एक दिन की बात है। हाँ री। अब वो अंधियारी रात है। हाँ। हम डोकरी डोकरा सूते थे। हाँ। अलग अलग खटिया में भाई। ऐसे का? फिर मेरे डोकरी ने कहा, का कहा? ये डोकरा, डोकरा, डोकरा। हाँ री। अब मोर तीर में आ तो। अच्छा। हमर खटिया में का री? अब्बड़ हे ढेकना। अच्छा। मारा जब डोकरा मारे पट पट पट, हमर खटिया के हवे ठिकाना। डोकरा मारे पट पट पट। हाँ, का होगे मुंशी? का होगे रे? चल उठ, उठ ना रे पागल। हाँ। ले देखी, जम से मत चला, मत चला केहे हों, होगे ना पंचर दई। मैं जात हूँ मुंशी, बाय बाय। शिव शिव। शिव शिव। चलो संगवारी, कमाए बर जाना हे मोला। कतको जाथे दुरुग, भिलाई, रायपुर, त कोई जाथे नागपुर चांदा। सोचे हों कि महूं जाहूं कमाए बर चांदा, तो चलना चाहिए कमाए बर चांदा। छोड़ के गंवई सहर डहर, छोड़ के गंवई सहर डहर, गंगा, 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 और गंवई गंगा। अरे, यहाँ दे तो मैं स्टेशन पहुंच गेंव तइसे लागथे। देखथों यहाँ अब्बड़ अकन ले बस खड़े हे। अब कइसे ढंग के पता लगांव कि कते बस कहाँ जाथे, कते बस कहाँ नहीं। ना तो ये मेर कोई आदमी दिखत हे, पूछों ते पूछों, काकर ले पूछों। अरे चलो, रास्ता में कोई आदमी मिल जाही, ओकर से पूछ लेहूं। अरे, ये का जातिन हे जी? अच्छा, ये भैया ले पूछ लेथों। जय राम भैया, जय राम, जय राम, जय राम जी। ये भैया, ये बस कहाँ जाथे संगवारी? अरे, या, येला तो मैं कोई आदमी होही कहत रहेंव, फेर ये तो मूर्ति कस लागत हे। पर आज तक के मैं बहुत मूर्ति देखे हों, काबर हर गांव, हर शहर, चौक चौक में मड़ाए रथे। कते करा तो महात्मा गांधी के, त कते करा सुभाष चंद्र बोस के, पर अइसन मूर्ति मैं पहली बार देखे हों भाई। पता नहीं ये का मूर्ति होही। जा, अब समझे हों, नवरात्रि बर मड़ाए रहिन हे दुर्गा मैया, अउ वो दुर्गा मैया ल लेके तरिया में ठंडा कर डरिन, अब ये राक्षस ला इच करा मड़ा दे हे गा। वाह रे, वाह रे गाँव वाले हो, पर मोला का करना हे? कथे ना कि दुर्गा मैया के संग में राक्षस के घलो पूजा होथे। अउ मैं जाथों कमाए बर, एकर से सुंदर आशीर्वाद ले लेथों, ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहूं। जय महाराज। देख रे भाई, मैं काम करे बर जावत हों, मोला अइसे आशीर्वाद दे ताकि जाते भार मोला काम बूता मिले अउ मैं बने बने रहंव। जय भगवान। वाह रे, वाह रे, वाह रे। अउ यहाँ ला मैं भगवान कहिके मार घोलान घोलान के पाँव परत हों। अउ यहाँ ला देख ले, फकाफक धुंगिया उड़ा। वाह, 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 वाह। अरे ये भैया, अरे काबर मजाक करथस यार? बता दे संगवारी, ये बस कहाँ जाथे तेला। त मैं ठेका ले हों। ठेका ले दादा, मैं ड्राइवर कंडक्टर मन के मारे हलाकान हो जाथों। जहाँ बस खड़े होथे नहीं होय, वो होटल, वो पान ठेला में जा जाके खुसर जाथे। अब ये डहन यात्री मन ह भुगतात रहा। अरे भैया, मोला चांदा जाना हे जी, चांदा। ओ, त ते मोर बर लाथस जिमी कांदा। कहाँ किहाँ कांदा पाबे? अरे मोला टिकट कटवाना हे गा। कहाँ कहाँ काटूं? चांदा के, चांदा के। पर मैं सुते सुते भेजथों। वो तो बढ़िया के बात हे, ओतिक लंबा रास्ता उतरा हे। ते पैसा के बारे में फिकर मत करना यार। ये कहत होही कि ये पैसा नहीं धरे होही का, पैसा नहीं दिही का। अरे मैं पैसा धर के आहों, समझे? अरे कते डहन बुलक दिस जी। अरे भैया, अरे, अरे नहीं यार, अरे नहीं, नहीं। ऐसा टिकट काटूंगा बेटा, नहीं। तो दोबारा वापस नहीं आएगा। हाँ, एकर कान ला हटाओ, ते मालूम हे, एक मुंदा भागथे। नहीं, नहीं। ना ये दाई देखे, ना ददा देखे। चलो संगवारी, मोर ठाकुर कहे हे कि मुंशी, कोई भी नौकर मिले तो नौकर लेके आना करके। लगथे लड़का कहीं कमाए बर जाथे, जरूर लड़का से पूछ लेना चाहिए। हे! काय? काम करबे? हाँ भैया, मैं कामेच करे बर निकले हों यार। लेकिन काम करे पहले दो शर्त हे। दो शर्त हे? हाँ। अरे का शर्त हे? पहला शर्त, सच्चाई अउ ईमानदारी के साथ तोला काम करे ल पड़ही। वो, ते फिकर मत कर, मैं ईमानदारी के साथ काम करहूँ। दूसरा शर्त ये हे, कोई भी नौकर लगे, हाँ। सबसे पहले नौकर से एडवांस लेथों। कैसे विचित्र आदमी हे जी। अरे भाई, कोई भी नौकर लगथे त मालिक ह नौकर ला एडवांस देथे, अउ यहाँ ला दे। अरे एडवांस ते मोला देबे यार। मान लो जाए, 1000-500 रुपए तोला एडवांस दे देंव। हाँ। आज काम करबे, कल बिहन भगा जाबे, का जवाबदारी हे? तहूँ बड़ा विचित्र हे। अच्छा ले बता भैया, का लागही एडवांस? मोला ज्यादा कुछु नहीं लगे, मात्र एक ठन पौवा बस लगथे। त इही ला पहिली कहे रहते, अतिक जल्दी लान डारतेंव मैं हा। फट ले लाओ, झट ले लाओ, जल्दी लाओ। ये। वो रॉयल स्ट्रांग हो, सिंग हो, सॉन्ग हो। ओए, ओए। लाओं का? काला? दू ठन डिस्पोजल। कैसे करबे? अरे दे आओ मैं। त का मैं सीसी ल चाटों? अतके में मोर बराबर झिनझिनी नहीं भरे, अउ दूनों के पीबो। भाग बे। इला कहाँ लाय हस बे? भट्टी ले। कैसे पदन पदन महकथे रे? अब पसरो महके, पेट में जाही त थोड़ा महके, वो तो वैसे दंत महके। अब आजकल अक्सर पियइया खवइया मन ला देखे हों, पिए के पहली तड़प नहीं देथन कथे, बहुत तड़प देथों। अरे, चखना लाओं का जी, चाबे बर? तो टंगरी दे। वाह। हाँ, तेरे कहाँ के, एकरे सेती येला मैं बार बार, बार बार केहेंव कि दोनों झन पीबो जी हाफ हाफ, नहीं मानिस। का कथे, अतरी में तो मोर झिनझिनी नहीं धरे। अब होगे, एके झन पी लिस, उलंड गे कुम्हड़ा सरी। अब ये मोला काम में लगाहूं कहिथे, इसने में काम में लगाही हे गा। अरे ये भैया, ये कैसे आदमी हे जी, एला कैसे उठा डरों? अब नहीं उठात हों तहूँ नहीं बने, काबर एकर संग में मोला कई झन देखे हे। अब हो सकथे कहूँ कुकुर माकर आके एकर ऊपर पानी पेशाब कर दिस कि कहीं कर दिस, मोरे बेइज्जती हो जाही दादा, एकर एला कैसनो करके उठाथों। अरे ये भैया, तोर मारे तो ऐसे सीधा खड़ा। हाँ, छोड़ बे। वाह रे, वाह रे रुदबा, देखबे तो ओतिक बेले गतर ह चलत नी रहिसे, अब अभी खड़े करा देंव ताने एकर पावर बढ़ गे। हाथ छोड़ बे। एकरे सही ला तो कथे, आजकल के डोकरी ढाकरी नवा फैशन लगाए, अउ जांगर ह तो चलत नहीं हे, स्नो पाउडर लगाए। अरे भैया, ते मोला काम में लगाहूं केहे रहे। ओ, तो काम करेगा? ता जी। तो सुन इधर, तेरे को ठाकुर बलवंत सिंह के यहाँ काम करना है। अच्छा। सच्चे और ईमानदारी के साथ काम करना है। ठीक, ठीक, ठीक। लेकिन आज तक कइयों नौकर हो गए, कोई नौकर नहीं टिकिस। कैसे जी? जब काम पे रगड़ा चलथे बाबू रे, हाँ। बने बिस्तर बने दफा 400 में। लेकिन एक हरामखोर नौकर। कौन? गरीब दास। आज पैसा के चोरी मैं करेंव, गरीब दास के नाम लेंव, गरीब दास बाहर, मुंशी अंदर। लेकिन सुन, ये बात किसी को नहीं बताने का। अगर तू किसी को बताया तो मैं तेरे को खूब सताया। काम करना है ना, चल मेरे साथ। वाह रे, वाह रे मुंशी, आज ठाकुर के घर में पैसा के चोरी ते करे, अउ इल्जाम मोर बाबूजी पर लगा देस। वाह रे मुंशी वाह। अरे चाहे तो तोर मजा एकरा चखा सकथों बेटा, पर नहीं। अरे मोला तो तोर जरिए असली जड़ तक के पहुंचना हे। का ते मोला नशा में हे कथस का रे? कैसे अलकरहा गोठियाथस यार? वो का हे, कमाय ल जात हे कहिके मोर बहिनी मन ह टाटा करत रिहिस गा। कते मरे? ये दे बइठे ते मन ह। क्या? अभी फुर्सत मिलेगा टाटा करने को? है, लगाओ मैं दांत चांटा। खा ले भाटा, मारत हे कांटा। तेरे कहाँ के भांची भांचा। चल। चल, चल, चल। पाँव परत हों मालिक। खुश रहो मुंशी। हे, मालिक। पाँव परत हों ठाकुर साहब। खुश रहो। क्यों मुंशी, ये लड़का है? हाँ, लड़का तो हे काते। अरे वैसा नहीं, अरे नौकर बोला था ना तेरे को? हाँ, नौकर, नौकर। क्यों, तुम्हारा नाम क्या है? मोर नाम दीपक हे ठाकुर साहब। दीपक, नाम तो बहुत अच्छा है, दीपक। ये क्या पक पक लगा है मुंशी? अरे भाई, आप दी बोल रहे हो तो मैं पक बोल रहा हूँ। अरे पक नहीं, दीपक। तो लगता है मेरा दिमाग खराब कर डालेगा। सब भर देंगे। सब भरेगा नालायक। देखो दीपक, अपने यहाँ सच्चाई और ईमानदारी के साथ काम करना पड़थे। हस मंजूर? हाँ ठाकुर साहब, मैं मंजूर हूँ। अरे वो मुंशी। हाँ मालिक। ये दीपक को लेकर के जाओ फुलवारी, और फुलवारी में जाकर के सड़क से काम सिखा देना। ठीक है मालिक। जाओ फिर दोनों जल्दी से। ये पक, पकड़ो फक और चलो झट। चलो। देख ले, यहाँ तक देखना है, वहां तक देख ले। ये पूरा हमर मालिक के फुलवारी हे। ओहो, ये पूरा जी? ये पूरा हमर मालिक के फुलवारी हे। हाँ यार। देख, ठंडा में कैसे डोहड़ू डोहड़ू हो गए। सही बात है। बिना जो सब छतरा दिही, लेकिन अलग अलग वार्ड के अलग अलग फूल। अच्छा। ये वार्ड के अलग फूल हे, ये वार्ड के अलग फूल हे, अब ये वार्ड के अलग फूल हे। अरे। लेकिन सबसे ज्यादा रेट इकर मन के नहीं हे। इकर मन के रेट नहीं हे? नहीं हे। तो सबले ज्यादा रेट काकर हे? ये वार्ड वाले मन के सबसे ज्यादा रेट हे। अच्छा, त कस भैया, ये मन का फूल हे जी? ये डॉक्टर के हे? हाँ, हाँ, हाँ। ये पूरा बेशरम फूल हे। अउ कहाँ बेचाथे? तमिलनाडु, कर्नाटक में। ऐसे? ये डॉक्टर देख कैसे खलखलाथे तेला। अरे, ये का फूल हे यार? ये मन पूरा पागल गुलाब हे। कैसे? काबर तो कोई गारंटी नहीं हे। हाँ। कति झन फूल जाही, कति झन ओसक जाही, कतको झन में खिस ले करथे, कतको झन में पुक ले करथे। एकर सेती पागल गुलाब हे। ए पर के देख कैसे महर महर करथे तेला। अरे, ये मन का फूल हे जी? ये मन पूरा मोंगरा फूल हे। यार। अब वहां तो देख। कते, कते, कते रहा? ये ना कहीं चीज दिखत हे। अरे, वो का फूल हे जी? वो पूरा भोंगरा फूल हे। अबे तीर तीर के किचिमिची मन ला देख ले। ओहो, ये मन का फूल हे भैया? ये मन फूल नो हे। फूल नो हे? हाँ। अरे त का चीज हे? ये मन के हे? हाँ? ये मन पूरा चिरपोटी बंगाल हे। त ये मन ला कैसे करथो जी? यदि हमन भूंजी रांधथन ना, हाँ। उही सब फल धर के पिचकथन। ऐसे? ये तो फुहारा मारना हे। चल ठीक हे। मैं फुहारा मारता हूँ। पानी नहीं निकलत हे का जी? कहाँ निकलत हे? जोर से हला। जोर से हलाओ। हाँ। निकलत हे जी। वो मुंशी, अरे हरामखोर, रास्ता में चराऊ दिखाई देता है कि नहीं देता है? अरे तू अंधा हो गया क्या रे मुंशी? ओ ठाकुर बा, आज तोर घर मोला काम करत 25 साल हो गए, लेकिन आज तक तैं मोर पर कोनो शक नहीं करत रहेस। अउ आज एक नए नौकर लगा के लाए, तैं मोर पर शक करके बनबिलो सर सपना सपना आथस। अरे ओ मुंशी, अरे बात वैसा नहीं। अरे ज्योति बेटी फोन लगाय रिहिसे, तो बात करत करत अचानक मोबाइल बिगड़ गे, तो मैं सोचेंव कि चलो फुलवारी में मुंशी के मोबाइल से बात हो जाए करके यहाँ तक के पहुंचे हूँ। ये किस्मत हे, मोबाइल के चक्कर में पानी के फुहारा मारत रहे, अभी तबाही मारता पट ले रहेंगे रहते। अरे कोई बात नहीं मुंशी, अरे मेरा जान तो बच गया ना, बात करे को वक्त नहीं, मोबाइल निकालो, सीधा ज्योति के पास फोन लगा। अब देखता हूँ मेरे में बैलेंस तक नहीं है तो। कैसा उल्टा सीधा बात कर रहे हो? मेरे में नहीं जी, मोबाइल में। ऐसा बोलो ना फिर। मेरे में कैसे डाल दूंगा? तो ठीक है, मैं जा रहा हूँ। ओ डोरे नरे नोरे, अउ नारे, अउ नारे, अउ ये डहन नहीं है, तो ये डहन नारे। ओहो, एक से एक फोटो रखेस यार मुंशी भैया। हाँ, ब्लूटूथ है ना। अच्छा। 80 5 72, 13 दूने 96, 21 तिया 61 65, बाकी गोल गोल। हेलो, हेलो। टूरी टावर में है, टेरिस में चढ़ोई फट ले धरिस। हाँ, कौन ज्योति? हाँ, मैं ज्योति बोल रही हूँ। अभी कहाँ हो? अभी मैं रायपुर में बैठी हूँ। रायपुर में बैठी हो? हाँ। बड़े फसकरा के बैठी हो ना? हाँ। ये बता रे ज्योति, अभी कुछ दिन पहले हकन के पानी गिरा, उसमें कितना रुदई कोतरी उतरा? रुदई कोतरी नहीं उतरा, बिजलू बिजलू उतरा। रुदई कोतरी नहीं उतरा, बिजलू बिजलू उतरा। अरे हमें ज्योति गोठियाथे कथों, ये गधा जोता हे गोठियाथे का? अरे यार मुंशी भैया, लागथे तोर मोबाइल खराब हो गे हे। कैसे? एला लेग के फटी घुरवा में। अब मैं हरे। अरे मैं बने ढंग के टावर नहीं बताए। तब तोर में कैसे बताई? वाह, वो तो मैं हरों त कैसे कैसे पकड़ ली। कैसे कैसे पकड़ ली? मानथस ना, ते में जियो वाला डलवा। तहन का हुई? फट ले पकड़थे। उही जियो के चक्कर में सब मरत हो रे। डलवाबे जी। फट पे। पूरा नंबर को खैता करके रख दिया का? अब इसमें मेरे को दूसरा नंबर लगाना पड़ेगा। हेलो, हाँ, कौन ज्योति? हाँ, बोल बेटा, बोल। सॉरी, हुरा निकल गे रिहिसे। हैं? रायपुर में? रायपुर कब है क्या? मैं वहां पर आके टुपला उतर जाऊंगा। अरे बाबा, कौन सा मोहल्ला, कौन सा चौक, ये सब बताओगे तब ना। हाँ, क्या है, रायपुर का जो मेकाहारा हॉस्पिटल है ना, उसके जस्ट पीछे में एक सेंट्रल जेल है। अरे पगली, लेफ्ट तरफ आओगे ना, आधा किलोमीटर में पोटी सेंटर है। हैं? रोज के पोटी खाकर भी पोटी सेंटर नहीं पता रे? अरे गेट के सामने अक्षर में लिखा हुआ है, जगदीश कुकरी हगदीश, हाँ, घुरवा पोटी दुकान। हाँ, वह भी मिलना, टेम्पू। का हो गया? रायपुर देखे हस? अरे यार, रायपुर ला नहीं देखों। रायपुर में मैं कॉलेज करे हूँ, कॉलेज। गिनती आथे बाबू रे। तो कॉलेज करे हो तो कहीं गिनती नहीं है? का हे, कई झन कॉलेज करे, चाहे बीए करे, चाहे एमए करे, चाहे कहाँचो करे। हाँ। कई झन ला गिनती नहीं आए ना। हमला तो आथे ना। मैं पूछूं, बता डारबे ना। पूछो, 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 पूछो ना, बेझिझक होकर पूछो। ये बता बाबू रे, हाँ। रायपुर में कितना घर है? कैसे पागल टाइप के आदमी है जी, ऐसे पूछथे जानो मानो रायपुर नानमुन गंवई गांव हरे। अरे कैसे बता डारहूं यार? ना गिनती होतिस त बतातेस ना यार। अब पूछो, पूछो, बेझिझक पूछो। कॉलेज करे गधा गिनती नहीं आए। अब मेरे को पूछ, ये बोरिद में कितना घर है? मैं एक भी नहीं पढ़ा हूँ, आँखी मूंद के बता दूंगा। ऐसे? ले भला बता, ये गांव कति घर है? ये बोरिद में? हाँ। पूरा ईंटा माटी घर है। पता नहीं एला कते मुंशी बना देही कथों मैं। हाँ। पकड़। कैसे करूं? भट्ठी में जाबे, पीबे, पट ले रेंगबे। वाह, वैसन में मैं नहीं धरूं भैया, ए दे तिही धर। अरे बाबा, पैसा ला मैं देहूं त मैं बताहूं। अइसे? ये पैसा पकड़ के तोला कहाँ जाना हे? कहाँ जाना हे? रायपुर। काकर करा? हमर ठाकुर के लड़की ज्योति करा। ओ, ज्योति? चघा बाबू चघा, जिहाँ तक चघथे उहाँ तक चघा, कुजरा के जात ले चघा, कुसुम के जात ले चघा, कम पड़ जाय त मोरो ऊपर चघ जा। जहाँ लड़की के नाम सुनिस ना, तने कहना चालू होगे। अब मान लो जाए, वहाँ मेरा डौकीदार रहता है कहतेंव, कइसे पैंट ला उतार देते। मेरा पेन ला रे। ये ले। तेरे को उसका एड्रेस बताना पड़ेगा। उसका क्वार्टर नंबर है 00000। 00000। वार्ड क्रमांक, मोहल्ला के नाम है लोफर पान ठेला 420। ठीक, ठीक, ठीक। अब कामे जाबे? वाह, ट्रेन में जाहूँ? त इधर तो ट्रेन नहीं खुसरता। तू एक काम करना, हाँ। राजाराम दिल्ली देखे हे? हाँ, हाँ, देखे हाँ, ना। तू चला जाना दिल्ली। अच्छा। लेकिन दिल्ली में मत बैठना। अरे यार, तो कहाँ बैठूं? ट्रेन में बैठना। कहीं वहाँ भी ट्रेन मिस हो गया, हाँ। तो डायरेक्ट निकल जाना कुलुल भट्टी। अच्छा। कहीं वहाँ भी ट्रेन मिस हो गया, हाँ। तो सौंसा तरफ से खुसर जाना दारू भट्टी। शॉर्टकट रास्ता क्या है? अइसे? ठीक, मैं निकला। तुम जाओ। चलो संगवारी, ये लड़का तो भेजे बर भेज देंव रायपुर, लेकिन ज्योति तक पैसा पहुंचाथे या गद्दारी करथे, जरूर लड़का के पीछे में लगना चाहिए। ले देखत हस, मोर बाबूजी ह पैसा भेजहूं किहिस, फेर एको झन नौकर मन नी दिखत हे। अउ मुंशी घलोक फोन लगाय रिहिस आथों कहिके, मुंशी घलोक नी दिखत हे। कहाँ चल दिस मुंशी हा? अब मैं कइसे करों, कहाँ जांव? हाँ, एक काम करथों कि बस स्टैंड में मुंशी के इंतजार कर लेथों। अरे मैंने तो बहुत सी लड़की देखा, लेकिन आज मेरे को ऐसा लड़की मिला जो मेरे को चकमा दे करके भाग गई। लेकिन लड़की नहीं भागेगी तो कहाँ भागेगी? अरे मेरे चंगुल में जरूर आएगी। अगर लड़की मिल जाए तो मालामाल बन जाएंगे। लेकिन नहीं, वो लड़की नहीं, कहीं पे छुपा होगा, उस लड़की का पीछा कभी नहीं छोड़ेंगे। अरे मैंने किसमें टकरा गई रे? अच्छा, तो ये रहा लड़की। अरे मैंने तो सोच रहा था कि लड़की भाग गई करके, लेकिन लड़की नहीं तो मेरे सामने खड़ी है। लेकिन देखने से वो लड़की नहीं, ये कोई दूसरी लड़की है। अरे कोई बात नहीं, चलो आज इन्हीं का शिकार हो जाए। अरे वो छमिया। अरे जबान संभाल के बात कर कुत्ते कमीने। ए लड़की, अरे जानता है कि नहीं मैं कौन हूँ? अरे जा, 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 तोर सन 50 देखे समझे? अरे 50 देखे रे लड़की, लेकिन मेरे जैसे नहीं। अच्छा, शकल देखे से ना पागल। ए छमिया, देखता है कि नहीं मेरे हाथ में क्या चीज है? हाँ? ये तो भोथरा गे वो। अरे जा, जा रे बेटा। अरे ओ लड़की, अगर तूने मेरा कहना नहीं मानोगे तो दुनिया में मुंह दिखाने की काबिल नहीं रखूंगा। सही मार दिही का मोला? ये भोथरा वाले पेल दिही का वो? का बात हे? अरे वो छमिया, हाँ? अरे तूने मेरे सामने में नाच गान करके दिखाओ, ताकि तुम्हारा नाच गान देख करके मैं दिल तसल्ली हो जाए। अच्छा, मैं गाना गा नाचों ते मोर पाछू छोड़ देबे? अरे वो तो बाद की बात है, लेकिन नाचो तो सही। अच्छा, ले तो सुन। तू मेरी तोता, मैं तेरी मैना। माने न तो गोपिया, फूलों के जैसी तेरी जवानी, फूलों के जैसी तेरी जवानी, नैना पे डूब गया, ये दिल धोखा बन गया, ये दिल धोखा बन गया, अरे दिल धोखा बन गया, ये दिल धोखा बन गया। अरे लड़की ने तो गाना गा करके मुझे दीवाना बना डाला रे। अरे पैर को देखो तो माधुरी लगती है, और कमर को देखो तो माधुरी दीक्षित लगती है, पूरे शकल को देखो भगवान की कसम श्री देवी लगती है। और इनको देखो तो पूरा कोयली पादा लगता है। अरे ओ छमिया, हाँ? अरे तूने चलो मेरे साथ में, अगर मेरा पटरानी बन जाओगे, आराम से जिंदगी गुजारोगे। क्या? मैं तोर बात माने हों ना, ते पर रास्ता, मैं पर रास्ता चली समझे। अच्छा, तो तूने मेरे कहने नहीं मानोगे? अरे नहीं रे बेटा। अरे तेरे को बचाने के लिए कौन आएगा लड़की? अरे मैं देखता, चल मेरे साथ। बचा, बचा, बचा। रखे हे तेला। अच्छा, त तू हरे? वो, ये तू तू हे, अउ ये म्याऊं म्याऊं। अब मैं का हुए, हुए, हुए। क्यों रे, लड़की को अकेला देखकर छेड़ रहे हो? अच्छा, तो इसका मतलब ये लड़की तुम्हारा बहन लगता है क्या? अरे बहन होगा तुम्हारा। अरे रहमा बहन तुम्हारा। अरे जानते हैं कि नहीं मैं कौन हूँ? कौन है रे तू? अच्छा, तो तूने मेरा नाम जानना चाहते हो? अरे बता तो सही। अरे क्या तूने मेरा नाम जान करके पत्थर में नाम लिख करके पूजा करोगे? पत्थर में नाम लिखकर पूजा? अरे उसी पत्थर से तुम्हारा सर कुचल दूंगा। अरे मुझे मारने के लिए इस दुनिया में कोई माई के लाल पैदा नहीं हुआ। अरे तू कहाँ से टपक गए मुझे मारने के लिए रे? बेटा, ये छत्तीसगढ़ है, छत्तीसगढ़। अरे मारहूं एक मुटका, होबे तीन कुटका नालायक। तो ये छत्तीसगढ़ है। अरे छत्तीसगढ़ में हुआ, छत्तीसगढ़ के बहरूपिये, ऐसा सबक सिखा कर जाऊंगा बेटा कि बात बचेंगे थोड़े। अरे इतना घमंड मत कर, अरे इतना घमंड मत कर, एक पल में तोर घमंड तोड़ दूं। ये मत समझ रे नालायक कि मैं तोला छोड़ दूं। अरे तिरिया चरित्र का पाए ना कोई पार, अरे तिरिया चरित्र का पाए ना कोई पार। अरे तू क्या चीज है उच्छल मझधार। लगथे बेटा, लगथे कि तोर मौत मोर हाथ से लिखे हे। अरे इतना आसान नहीं रे। अरे रखते तो बात करते हैं, अरे रखते तो बात करते हैं, जब चलते तब आज करते हैं। अरे कसम भवानी माँ की, तुम जैसे कहिए आया और कहिए चलोगे हरामखोर। साला बहरूपिया, अरे बहुत बड़ा बड़ा बात कर रहा था। अरे बिच्छू का मंत्र नहीं जानता और चला सरपंच उन पे हाथ डालने के लिए। अरे मरेगा नहीं तो क्या करेगा साला हरामजादा, मर गया साला हरामखोर। हाँ, तोरो कहना सही बात हे। अरे भाई, सकना सुगाना काबर काकरो सन लगना जी। अब बड़ा सेखी मारत हे गधा हा। ए मुच्छर, तेरा नाम पथरा में लिखूंगा। ये पथरा तो पथरा, नाम जो कोयला तक नहीं मिलिस। अब तो नहीं फूली में के चटक ले। हे भगवान, ये लड़का मर गे तइसे लागथे, अब मैं कइसे करंव, मोर जान ल कोन बचाही गुन्नासी। आज तो तोला सैगो धर के उरंजही वो। अरे वो छोरा को तो यमराज के पास में भिजवा दिया, लेकिन वो छोरी को तो छोड़ेंगे नहीं, अपने साथ ही लेकर के जाएंगे। अरे वो छबिया, अरे तुम्हारे बचाने वाला चला गया यमराज के पास में। अच्छा। और तूने चलो मेरे साथ में। समझी? नहीं जाओगी? नहीं। मेरा कहना नहीं मानेगी? अरे चलो रे लड़के। क्यों रे हरामखोर मुच्छड़, अरे तू क्या सोच रहा था कि मैं मर गया? अरे नालायक, आज तक की दुनिया में मुझे मारने वाला कोई पैदा नहीं हुआ है। अरे तुझे बहुत घमंड था अपने बल पर। अरे ते दूध मांगबे त खीर दूं, अरे ते दूध मांगबे त खीर दूं। भगवान कसम, ये छत्तीसगढ़ में अब दोबारा दिखबे नालायक, ठाड़ ठाड़ चीर दूं हराम। हाँ। वाकई में दोस्त, अरे मैंने तो भूल ही गया था। अरे मैंने तो सोच रहा था कि छत्तीसगढ़ के लोग कायर होते, डरपोक होते करके, लेकिन नहीं, अरे छत्तीसगढ़ के नौजवानों में भी ताकत है। इस छत्तीसगढ़ में मेरा जान बच गया, अब इस छत्तीसगढ़ में दोबारा आने का नाम लूंगा। यहाँ से 9:11, जय राम जी की। ए मुछड़वा, हमार एरिया आल बाड़ू, अउ हमसे दादागिरी दिखाल बाड़ू। रउआ टटका के बारे में भुकरत तानी। हे, ये मेचका धरे के हिम्मत नहीं बा। बहुत बड़ा बड़ा बात करल बाड़ू। अब तुम्हार का होल बाड़ू? अब तो तुम्हार सीधा चिच्ची टाइट करल बाड़ू। का हो मुछड़वा, पूरा नौ बार डालल बाड़ू, सीधा डंडे पे डालल बाड़ू। आ, थू, आ, थू, आ, थू। आजा बेटा, चल हो जा तैयार। अब मुच्छड़, तुंहर डांड़ के टूरी डांड़ के सब उरका डरे हो, बने करे हो। अउ लेगबे, हमर घर डोकी दाई खाली हे, मतलब ओकर रेट नहीं हे का? आज तो तेरे को जिंदा भूंजता हूँ बेटा, कहाँ लगे हस? मेरा लाइटर कहाँ गया रे? मेरा लाइटर रे। हाँ, हाँ, हाँ। अरे यार, इसका भी गैस साझा रखना था। तुंहर गांव गैस डालथे का जी? तब फोकट में थोड़ा डालही, बड़ा हाव करत हो। अगर मैं गैस डलवात हों तब 5 रुपया लिही, वही 5 रुपया बांचे त मोर डइकी लइका काम दिही। कैसे करों, कहाँ डलवाओं? तेकर सब दुकान वाले मन घला सूत गे हे। अरे मैं गैस डलवाना भी जरूरी हे, 5 रुपया बचाना भी जरूरी हे, अब एला भूंजना भी जरूरी हे। कैसे करों, कहाँ डलवाओं? अरे काबर 5 रुपया 10 रुपया खैता करों दादा, तेकर ले मैं गैस भी डाल देथों नहीं। ए दाई वो, तेकर ले मैं गैस डले के मारे अंदर गे हों दादा। डेली हो गे गैस डले चलत हे, ऊपर से मोर शरीर के घलो कोई ठिकाना नहीं है। अगर जेन जेन ला डलवाना है ना, मेरे पास लाना, मैं फ्री में डाल देता हूँ, पैसा कौड़ी नहीं लेंव। चल बाबू, काली के बासी मड़ई हो जाही। हे भगवान, अगर लड़का मोर जान नहीं बचातिस, त कुछ निकाल दिस आज। ऐसे दिखे म तो लड़का स्मार्ट लगत ही, फिर कैसी बात करी करसी, कैसी बात करो? हाँ, एक बात ही, अगर लड़का मोर जिंदगी में आ जही ना, मोर जिंदगी में उजाला हो जही। मोला ये समझ में नहीं आय कि कहूँ मैं टूरी के जिंदगी में टुरा आ जही तहन उजाला हो जही। मैं भी का सोचेंव कि मेरा भी जिंदगी पूरा किरकिट ले अंधियार है, क्यों ना शादी कर लूं। शादी करेंव, बाई लाएंव। अब बाई लाए के बाद में मोर बाई पांच झन बुड्ढू घल दे डरिस, तो फिर उजाला करबेच नहीं करे, उजाला करबेच नहीं करे। एक कुसुम के इलेक्ट्रॉनिक दुकान में लाएंव, इनको देख रहा मिस्त्री, वो बोला, "अरे क्या हुआ यार तुम्हारा स्त्री?" मैं बोला, "पता नहीं यार, उजाला नहीं कर रहा है।" हुआ, "तेरा बाई तो एक नंबर उजाला करेगा यार।" मैं बोला, "जब बाई उजाला करेगा तो मैं पूरा ट्रांसफार्मर को गिरा दूंगा, लेकिन एक प्रॉब्लम है।" मैं बोला, "कौन सा प्रॉब्लम?" "अरे यार, तेरा बाई का तो बैटरी पानी उरक गया।" तरुआ धरे दादा, और टेंशन टेंशन में गया भट्ठी। वो भट्ठी से निकाले लाल वाला पौवा, वो पौवा धर के, और खाली पौवा धर के आएंव घर। तो वही खाली पौवा के बनाहूं चिमनी, तो जब वही चिमनी बारथों ना, तब करथे उजाला। लेकिन हमर बिना चिमनी के कैसे करेगा उजाला? अगला समाचार शमशान घाट में देखे ना। ई, सुनत हस? ओ, मोला केहे का? हाँ। का बात हे? ती कहाँ जात हस? अरे मैं कहाँचो आंव, कहाँचो जांव, तोला मोर से का मतलब हे? नहीं, ते मोर जान बचा हस ना, तेकर सेती मैं पूछत हूँ। अच्छा, वो तो मोर फर्ज रहिसे। नहीं, मोर कर्जा रहिसे। बता दे ना, कहाँ जात हस? अरे भाई, मैं रायपुर जात हों, रायपुर। रायपुर जात हस? हाँ। तोर का नाम हे? अब रायपुर जात हों कहिके बता देंव ना, त नाम ला जान के का करबे तें, हाँ? नहीं, रास्ता में कुछ काम पड़ सकथे ना। अइसे? हाँ। त सुन, मोर नाम दीपक हे। दीपक हे? हाँ। सुनत हस दीपक, तें रायपुर में का काम से जात हस? कइसे, तोर का विचार हे? नहीं, महूँ रायपुर में रथों ना। अच्छा, अने तहूँ रायपुर में रथस? हाँ। मैं हा रायपुर में हमर ठाकुर बलवंत सिंह के बेटी ज्योति पास पैसा पहुँचाए बर जात हों। ठाकुर की लड़की ज्योति के पैसा पहुँचाए जात हस? हाँ। ज्योति तो मैं हरों दीपक। इकर मन के तो जम गे रे। ये देखे संगवारी, जहाँ ये लड़की पैसा के नाम ला सुनिस, तहन ज्योति तो मैं हरों ना। अरे तभी तो मैं सोचत रहेंव कि ये लड़की बार बार मोर पीछा काबर करत हे? काबर? आजकल शहर में लड़की अच्छा अच्छा लड़का, रुपया पैसा वाला देखथे, तहन अपन माया जाल में फंसाए के कोशिश करथे। अउ जहाँ ओकर माया जाल में फंस गे ना, ओकर से पैसा कौड़ी लेके नौ दो ग्यारह हो जाथे। अच्छा ढंग के धंधा अपना के रखेस, आज तक के के झन ला लूटे होबे तें, हाँ? नहीं दीपक, अइसे मत बोल दीपक, मोला पैसा के लालच नहीं दीपक, ज्योति मैं दीपक। चल हट। मैं कइसे मान लों कि ज्योति तें हरस? नहीं दीपक, मान जा दीपक, ज्योति मैं दीपक। अच्छा, तो ज्योति तें हरस? हाँ दीपक। एक बात बता। हाँ। अगर तें मोर बात के सही सही जवाब दे देबे ना, तो मैं मान जाहूँ कि ज्योति तें हरस। हमर ठाकुर के घर में के सदस्य हे, बता दे, मैं मान जाहूँ। अच्छा, मोर परिवार ला पूछत हस? मोर परिवार में मोर बाबूजी, मोर माँ हे, मैं हों, एक मुंशी हे, एक गरीब दास दीपक। गरीब दास? अरे, ये लड़की तो सही मोर बाबूजी के नाम ला जानथे। एकर मतलब ज्योति ही हरे। ज्योति? हाँ? ये ले, तोर बाबूजी हर तोर बर पैसा भेजवाए हे। मोर बाबूजी ह पैसा भेजवाए हे? हाँ। सुनत हस दीपक, आज तें मोर जान बचाए हस। अगर तें मोर जान नहीं बचातेस, तें कुछ नहीं कह दीपक आज। ज्योति? हाँ? अरे, ये तो मोर इंसान होने के नाते मोर फर्ज बनत रहिसे। अइसे का? हाँ। सुनत हस दीपक, ए पैसा ला मोर तरफ से तोहफा के रूप में रख ले दीपक। अरे ज्योति, ये पैसा ला तोर बाबूजी तोर बर भेजवाए हे। अरे पैसा ला तें मोला देथस, अरे पैसा ला मैं रख के का करहूँ? ए पैसा ला मैं नहीं रख सकों, ए पैसा ला तें ही रख। नहीं दीपक, तें मोर जान बचाए हस दीपक, ए पैसा तो रखे ला पड़ही दीपक। अरे भाई, नी जमे ते मोला दे, बहुत समय हो गे, तें धर, तें धर, तें धर, त का रात भर अइसे धरातेच रहूँ? नहीं, नहीं ज्योति, अरे मैं गरीब आदमी हरों, दिन भर रोजी मंजूरी करथों, तब कहीं जाके 100 रुपया कि 50 रुपया ला कमाथों, अउ अतका अतका पैसा ला तें मोला देथस। अगर तोर बाबूजी ला पता लग गे, अरे वो तो मोला कहीं के नहीं छोड़ही। ए पैसा ला मैं रख सकों ज्योति, ए पैसा ला तें ही रख। नहीं दीपक, मोर बाबूजी ला पता नहीं चले दीपक, ए पैसा तोला रखे ला पड़ही दीपक। ओहो, अरे बहुत जिद करथस तो ठीक हे भाई, पैसा ला मैं रख लेथों। ललचाहा नहीं तो, लालच ह तो लगथे का। सुनत हस दीपक? हाँ। एक बात बोलहूँ, नाराज तो नहीं मानस? नाराज? हाँ। अरे भाई, मैं तुम्हर घर के नौकर हरों, एक बात का हजार बात बोल, काबर नाराज हों मैं? हाँ। अइसे का? हाँ। सुनत हस दीपक, जब तोला पहली बार देखेंव दीपक, तब से तोर से प्यार हो दीपक। अरे बाबा, मतारी कोट मारे चुम्मा। अरे ज्योति, अरे तें का बोलत हस? अरे अभी तो तोर उम्र पढ़े लिखे के हे। अरे कहाँ तें प्यार मोहब्बत के चक्कर में भुला ज्योति? नहीं दीपक, अइसे मत बोल दीपक। जब मैं तोला पहली बार देखेंव दीपक, मोर मन मंदिर बसा हो दीपक। I love you दीपक। हाँ, ए आलू खाए, ए बरी खाए, तो का मैं मुनगा चुचरों? अरे ज्योति, कहाँ तें अमीर घर के बेटी अउ मैं एक गरीब घर के लइका हूँ। आज तें मोर साथ में अपन प्यार के रिश्ता जोड़ना चाहत हस। अरे तोर मोर प्यार के रिश्ता ये जनम में का, अरे सात जनम में नहीं हो सके। अइसे मत बोल दीपक, मैं हा अमीर गरीबी ला नहीं जानों, मैं तोर से प्यार करथों, जानथों दीपक, मोला अपन बना दीपक। ऐसे को क्या कहते हैं दोस्तों? अरे वोट फट गया तो प्रो प्लस लगा लो, अरे वोट फट गया तो प्रो प्लस लगा लो। ये टुआ नहीं पट रहा है ना, वो डोकरा पटा लो। अरे कुछ तो शर्म कर ज्योति। अरे कहत लागे, कहत लागे ठाकुर बलवंत सिंह के बेटी। अरे ये दुनिया का सोचही, देख तो अतका बड़ ठाकुर के बेटी आज एक गरीब नौकर के साथ में प्यार करत हे। अरे तोला तो शर्म नहीं लगे, पर ओ समय में तोर बाबूजी के सर कहाँ रही? अइसे मत बोल दीपक, मोला अपन बना दीपक। अरे तुम्हारा यादों में हम कितने दिन काटे, अरे तुम्हारा यादों में हम कितने दिन काटे। भगवान की कसम, इकर मन के थोथना ला खसवाहा कुकुर चाटे। ते मोर बात नहीं माने दीपक? हाँ, नहीं मानों मैं, हाँ। नहीं माने? अरे, नहीं मानों, कह दो ना। अगर ते मोर बात नहीं मानबे ना, त मैं हमर बाबूजी ल बता दूँ, दीपक ह गुंडा भेजी जात, जात हो, जात हो। गधा, कॉलेज करे हे कॉलेज, अउ नहीं हे टुरा ल कहीं के नॉलेज। टूरी बहुत समय के परेशान करत हे। आला बुलू दीपक, आला बुलू। गधा कॉलेज करे हे, आला बुलू नहीं जाने का। अउ हमला कहा भाई बर, आला मुंशी, हम खप खप ले पोटार के आला बुलू कही देबो। अरे तोला साला कथे, अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। अरे अनपढ़ ला बइला कथे, बइला बने किसान हे। मोर देखत म तुँहर सरी शिक्षित ले, हमर सरी अनपढ़ ह महान हे। थरप ठेंग वाला। बड़ा विचित्र लड़की हे यार। अगर मैं एकर कहना नहीं मानत हों, अगर मैं एकर प्यार कबूल नहीं करत हों, ते अपन बाबूजी ले बता दूँ काथे कि दीपक हर मोर बर गुंडा भेजे रहिसे। अउ कहूँ एकर बाबूजी ला पता लगे, अरे वो मोर का हाल कर दी, एकर कोई पता नहीं। अरे करों ते करों, का करों? अरे मोला तो कुछू समझ में। अरे हाँ, पर एक बात जरूर हे, अगर ये लड़की के माया जाल में मैं फंस जाथों, अगर ये लड़की के प्यार कबूल कर लेथों, तभी, तभी मोर बाबूजी ऊपर लगाए चोरी के इल्जाम के बदला ले सकत हों। अरे अउ ते अउ, एकर बाबूजी के सर ला नीचे झुका सकत हों। नहीं, नहीं, नहीं। अरे मोला तो ये लड़की के माया जाल में फंसी जाना उचित लगत हे। अरे चलो, ये लड़की के माया जाल में मैं फंसी जाथों। अरे ओ ज्योति, अरे ओ ज्योति, अरे कहाँ चल देस पगली? आजा ज्योति, आजा। अरे महूँ तोर साथ में बहुत प्यार करथों ज्योति। आजा ज्योति, I love you Jyoti, I love you, I love you, I love you. तेरा कहाँ का पगली? अब मैं यहाँ टुरी ल कूदा थे का थो? अरे पगली आके कूदा थे का? हे! अब पप्पी लेने आबे। दुनिया ये डहर ले पप्पी लेथे, ये डहर ले पप्पी लेथे, ये डहर ले पप्पी लेथे, ये दे पगली ये डहर ले पप्पी लेथे। ए पेले ले ले, ए पारा। कसरा चुचरी, अरे, ते दिन भर चुचरत रबे, तेकर का दशा होही रे? ए छोड़, ए वाले चुचर। कहाँ जात हस वो? कहाँ जात हस? वाह, हम तो रोशन ला डौका बना जात हस। कब मैं चुकुर में गयो रे? रोज के तोर संग घूमत होते हा। आ जा ले हो रोशन वाले हो गए हस। अरे, एमे करंट हे, करंट। हाय। राम राम बाचे रे बाबा। ए परा। रोगहा मारथे। अरे बे करंट हे करंट, मर तो जाबे, तन काकर बिना मैं जिंदगी निकालहूं रे। ए परा। कहाँ जात हस? हाजबे कि कुछ सुनाबे रे? ओए। खटिया म आबे का? का बा? वाह, ढेकना हवे त फोड़बो ना हो। अरे ढेकना। हौ। खटिया म ए बात दिल बुझा ना। अजा मयाना, मती बुझाना, अजा मयाना, मती बुझाना, नी लगे हो जुबान मा। दुनिया जाए चले भाड़ मा, दुनिया जाए चले भाड़ मा, दुनिया जाए चले भाड़ मा। वाह रे खटिया मयाना, बत्ती बुझाना, दुनिया जाए सारा भाड़ मा। असे बहस रे, तेरे कहाँ के खटिया मयाना? कैसे हो गए वो? हैं? रहा कोई बात नहीं, थोड़ा इलाज करके देखना चाहिए। का रे? काहे नहीं बे? ये फूलमती! काय? फूलमती, ए फूलमती, तोला कइसे लागत हे? कइसे का टूरा मन टट्टी लागत हे। ए पर आ, ए पर। कस रे गंदगी के औलाद। बार बार जाथस त कहाँ जाथस वो? वाह, ए तोर सारी बुला दिस। अरे व्यवस्था सुबह हो जाही, अभी तोला एकदम लकर धकर का हे? हम एक गाँव के कोनो तो जानथस रे? कोन हस वो? पुष्पराज। अरे। हाँ, ते झुकेगा नहीं साला। वाह रे पगली, ना अक्कल में ठिकाना, ना सक्कल में ठिकाना। अब पुष्पराज, अब झुकेगा ना साला। ले तो बहुत बड़े ओकर पुष्पराज अस कलाकार अस रे, कुछ सुना भला। हाथ बे के कुछ सुनाबे रे। दांत ला देखा था। चल सुना, चल। सुना था, था? हौ। दबा बल्लू। चल। रोगहा मारथा। बचपन के प्यार वाला चल भगा ना। अब कुला कुला मार दे तो। तेरे कहाँ के पगली गोठिया नहीं है, पेला ले ले। अब पूरा पेल ढकेल के भगा के का, पगली नहीं तो। ते मान गेस दीपक? हाँ ज्योति, मैं मान गया हूँ। कहीं धोखा तो नहीं दिए? अरे तोला मोर बात पर विश्वास नहीं का? पक्का? पक्का। वादा हे? वादा हे। सुनत हस ज्योति? हाँ। अरे ते इतना सुंदर दिखथस। हाँ। इतना सुंदर दिखथस। हाँ। जब मैं तोला पहली बार देखे हूँ, अरे पहली नजर में तोर साथ में प्यार हो गे रिहिसे। हाँ। त काबर नहीं बोलेस दीपक? अरे मोला डर रिहिसे। हाँ। कि कहीं तोर बाबूजी ला पता झन लग जाए कहिके। ऐसे का? सुनत हस ज्योति? हाँ। अरे चांद तारे को देखकर तेरा दीदार करता हूँ। हाँ। अरे चांद तारे को देखकर तेरा दीदार करता हूँ। तुझे मालूम नहीं ज्योति, मैं तुझे कितना प्यार। सुते रहो खटिया में, 26 लबालब फेंकना। अरे सुते रहो खटिया में, 26 लबालब फेंकना। ये टूरा के कोई भरोसा नहीं है, एक ले जाए मोरो देखना। सुनत हस दीपक? हाँ। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। हो। दिल एक मंदिर है, तुम उसकी मूरत हो। भगवान कसम दीपक, तुम बहुत खूबसूरत हो। अरे दुनिया में ऐसा कोई चीज नहीं जो मुंशी को हिला दे। अरे दुनिया में ऐसा कोई चीज नहीं जो मुंशी को हिला दे। भगवान की कसम, अगर काकरो में हिम्मत है, एक आध पोत पिला दे। सुनत हस ज्योति? हाँ। अरे सड़क पे जितना मोर नहीं उतरी तुम्हारे बालों पर। हाँ। अरे सड़क पे जितना मोर नहीं उतरी तुम्हारे बालों पर, अंगूर पे जितना रस नहीं उतरी तुम्हारे गालों पर। अरे भाई, जब आलू सड़ा है तो दुकानदार क्या करेगा? अरे आलू सड़ा है तो दुकानदार क्या करेगा? जब इन दोनों का प्यार है तो मेरा चड्ढा क्या करेगा? सुनत हस दीपक? हाँ। ये प्यार मोहब्बत के बारे में ते पहली बार जानेस का? हाँ भाई, मैं पहली बार जाने हूँ। पहली बार जाने हस? हाँ। हाँ तो भकला। अरे तोला का होगे? तोला कुछ नहीं आय का? अरे भाई, तीं सिखा दे ना। ऐसे का? हाँ। सुनत हस? सुना। ये टूरा नहीं जाने रे, नहीं जाने। बोली तो टूरा नहीं जाने रे, नहीं जाने, बोली टोली माया। टूरा नहीं जाने रे, नहीं जाने, बोली टोली माया। मोर मया ला गरी बता दे, मोर मया ला गरी बता दे, मोला गुना होगे भारी रे, बोली टोली माया। टूरा नहीं जाने रे, नहीं जाने, बोली टोली माया के। एके नजर म पगला रे, मोला परी बनाए ना। मोर तके तिजोरी लगा, तैहा कहाँ उड़ाए ना। एके नजर म पगला रे, मोला परी बनाए ना। मोर तके तिजोरी लगा, तैहा कहाँ उड़ाए ना। सोचे रेहेंव त बन गे दुल्हा रे, बोली बोली। टोली माया के, टूरा नहीं जाने रे नहीं जाने, गोली टोली माया के। मोर मया डगरी बता दे, मोर मया डगरी बता दे, मोला गुना होगे भारी रे। गोली टोली माया के, टूरा नहीं जाने रे नहीं जाने, गोली टोली माया के, टूरा नहीं जाने रे नहीं जाने, गोली टोली माया के, टूरा नहीं जाने रे नहीं जाने, गोली टोली माया के। ले ठीक हे दीपक, मैं जात हूँ। ज्योति। हाँ? अभी अभी ते मोर साथ में मिले हस। हाँ दीपक। अउ जाथों कथस। हाँ। अरे ते चले जबे, तोर बिना मोला सुन्ना सुन्ना लगही ज्योति। नहीं दीपक, कल 12 बजे बगीचा में आथों ना। पक्का मिलबे? पक्का। धोखा तो नहीं दे? नहीं। ठीक है ज्योति। बाय बाय। बाय बाय। कस रे पांचो, तेरे को बोला था ना झंडा कहाँ चो? है, प्यार करे बर मोर सन, अउ झपा वो चश्मा वाले मन करा। जब तोला ओकर से प्यार, त काबर ते मोर से प्यार करेस रे? है, न एकर चूंदी में ठिकाना, न एकर कान में ठिकाना, न एकर थोथना में ठिकाना, न एकर सूट में ठिकाना। अउ वो सब पगली हे का, फिर भी प्यार करथों। अरे खुद किस्मत समझ पांचो, जब मुझे तोला दिलो जान से चाहथे, नहीं जब ते गली में रेंगथस ना, तोला कुकुर तक नहीं भूके। वो हिजगहा कुकुर अभी कहाँ बोलता भूकत हे। अब मैं क्या प्यार करता हूँ पांचो, ये सिर्फ मैं ही जानता हूँ पांचो। मैं तुम्हारा शकल सूरत से प्यार नहीं करता पांचो, मैं तो एक चीज से प्यार करता हूँ रे, जो मेरे दिल को सुइया जैसे गड़ता है रे। अरे ये सब बातें सुनने के लिए बेचैन है पांचो कि मैं क्या चीज से प्यार करता हूँ। अरे ये सबको नहीं बताऊंगा पांचो, तो मेरे को बोरी से गेड़ा धर के कुदा देंगे रे। बता दूं सबको, बता दूं सबको, मैं तुम्हारा शकल सूरत से प्यार नहीं करता पांचो, मैं तो तुम्हारे रेमट से प्यार करता रे। माँ कसम पांचो, तुम्हारे रेमट में है दम, ये मुझसे नहीं है किसी से कम। लेकिन एक चीज गलती कर दिया पांचो, थोड़ा सा फीका कर दिया रे। हाँ, हाँ, अगली बार जब तू मिलोगी ना, थोड़ा गाढ़ा रखना। अभी चल घर जा, कल ठीक 12 बजे, हाँ, एक गुजरत झपड़ी मिलना, तेरे कहाँ खबरी। चल घर जा, घर जा केहेंव ना। नहीं जाओ, नहीं जाओ, ते नहीं जास ते कहाँ जाबे वो? बाजार? कहाँ के वो? दिल्ली के। का लेबे डार्लिंग? चुप रह। जब मोर करा पांच ठन चड्डी हवे, मैं के ठन चड्डी ल डारहूँ? पगली नहीं तो। अपन बारे में सोचत नहीं है, अपन बस चड्डी लग टेंशन है। चल घर चल। कल ठीक 12 बजे, हाय गुजरत झपड़ी में, तेरे कहाँ खबरी। चल घर चल। अरे, नया नौकर है, अभी तक से रायपुर से वापस नहीं होत हे। ये कहीं रास्ता में भटक तो नहीं गए? अरे पता नहीं भाई, ये कहाँ चला गया होगा। खुश रहो। बस तोरे बारे में सोचत रहे हों, कैसे अभी तक से रायपुर से वापस नहीं होत हे करके। कैसे सफर, कैसे रहिस? सफर तो बहुत बढ़िया रहिस ठाकुर साहब। कोई परेशानी तो नहीं होइस? नहीं, कोई ढंग के परेशानी नहीं होइस। और ज्योति बेटी कैसे है? ज्योति भी बहुत बढ़िया है ठाकुर साहब, पर एक बात रहिसे, आपके बेटी ज्योति से कोई गुंडा रास्ता में छेड़खानी करे। अरे भाई, अरे कैसा उल्टा सीधा बात कर रहे हो? अतका बड़ ठाकुर, जेकर बेटी ला कोन छेड़खानी कर सकथे? मैं सच बोलत हों ठाकुर साहब। अरे बस कर, अरे जो कुछ भी बोलत हस, ये सब झूठ है। अच्छा, त तोला मोर बात ऊपर विश्वास नहीं है ठाकुर साहब, तो काली तोर बेटी ज्योति अवइया है, ओकर से पूछ लेबे। अच्छा, तो कल ज्योति आने वाले है? हाँ। तो ठीक है, अगर ज्योति बेटी आए के बाद बोल दिही कि हाँ बाबूजी बात सच है, तो जो भी मुंह मांगे ना मांगबे, ठाकुर दे बर तैयार है। ओ, ऐसे बात है ठाकुर साहब, तो फिर ठीक है। अरे चलो संगवारी, अरे ज्योति कहे रहिसे कि काली 12 बजे बगीचा में मिलबे। हर घड़ी देखथों ते 12 बज चुके, चलना चाहिए, ज्योति इंतजार करत हे बगीचा में। चलो यार, महूँ पाँचों ला कहे हों कि पाँचों, कल ठीक 12 बजे मिलना। अउ घड़ी देखो, 12 ले 2:30 बजे जात हे। लेकिन तैं कहत हस पाँचों, ये मुंशी भूल जाही करके, लेकिन नहीं रे पगली नहीं। ये मुंशी तोर पाँव के चिन्हा देखत हे पाँचों। अरे ये गली नहीं तो वो गली, अरे ये गली नहीं, चौक में जरूर मिलबे पाँचों। लेकिन ये मुंशी तोला पीछे छोड़ने वाला नहीं हे रे पाँचों। इला का कहे गे पाँचों? ते आ गेस दीपक? ते आ गेस पाँचो? तेरे को कहाँ कहाँ नहीं खोजा पाँचो? गोड़ा म खोजा, झोरा म खोजा, बोरा म खोजा। अरे ना निष्ठुर तेरी खुसरी है ना चुचरी। हाँ ज्योति, मैं आ गया हूँ। सुनत हस दीपक? हाँ। जब तोला नइ देखेंव ना, त मोला अइसे लगिस, जइसे दीपक ह मोला धोखा दिस लगत रहिस दीपक। भइगे पाँचो, जब मैं तोला नइ देखों ना रे, तोर प्यार में एक बोझा पेरा खा डारथों पाँचो। सुनत हस ज्योति? हाँ। जब महूँ तोला नइ देखे हँव, हाँ। ते सोचत रहे हँव कि कहीं ज्योति मोला अपन मया में फंसा के धोखा तो नइ दे दिस कहिके। अइसे का? हाँ। सुनत हस दीपक, जब तोला पहली बार देखेंव दीपक, तब से मोला अइसे लागथे, जइसे तोर मया प्रेम में बंधा गेंव तइसे लागथे दीपक। भइगे पाँचो, जब ते मोला बोलथस ना रे, मोला पान मारे कस तो नइ लगे, लेकिन आजकल तोर आदत रद्दी पड़ गे हे का? जब उपराहा बोलथस ना, तब मोला रापा में खपे कस लगथे पाँचो। सुनत हस ज्योति? हाँ? अरे जब से महूँ तोला देखे हँव, अइसे लगथे, अरे भोजन भरे थाली, अरे भोजन भरे थाली अउ पानी भरे गिलास। हाँ? जब से तोला देखे हँव, ना तो मोला भूख लगे ना प्यास। त तोर मोर तो बीमारी एकेच दीपक। भइगे पाँचो, तोर बीमारी देख के ना रे, मोला अइसे तो मड़ई घूमे ल घला नइ मिलिस पाँचो। सही बात हे ज्योति। इला तो कहिथे। का? तोर मया तोर मया तोर दादा ने बड़ा जोर मया। तोर मया तोर दादा ने बड़ा जोर मया। तोर मया पिरतिया राजा बड़ा जोर हो गया। तोर मया पिरतिया राजा बड़ा जोर हो गया। गाँव गली शहर टोला, गाँव गली शहर टोला, छोड़ देना, तोर मया। तोर मया पिरतिया राजा बड़ा जोर हो गया। तोर मया पिरतिया राजा बड़ा जोर हो गया। पुरवैया ला चलन दे, बतिया ला खिलन दे। तोर मया पिरितिया दादा, बड़ जोर होगे ना। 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 ले ठीक हे दीपक, मैं जात हों। ठीक हे ज्योति। बाय बाय। बाय बाय। पाँव परत हों बाबूजी। खुश रहो बेटी। ज्योति। हाँ? ते आगेस बेटा। हाँ बाबूजी। ज्योति, मैं एक बात सुने हों बेटी। का बात हे बाबूजी? हमर इहाँ नया नौकर हे ना, जब रायपुर गिस त कोई गुंडा छेड़खानी करे दिस करके ज्योति। सही बात हे बाबूजी, अगर दीपक मोर जान नइ बचातिस, त दुनिया में मुँह दिखाए कभी नहीं बाबूजी। वाह बेटी, कोई बात नहीं ज्योति, तोर जान तो बच गे ना। हाँ बाबूजी। ज्योति, ते अंदर में चले जा बेटी। अरे ओ दीपक। हाँ ठाकुर साहब। दीपक, अरे तुम बहुत भाग्यवान हो बेटा। कैसे ठाकुर साहब? ज्योति के कहना हे कि हाँ बाबूजी, बात सच हे करके। ओहो, तब तो मैं इनाम के हकदार हो गेंव ठाकुर साहब। अरे हाँ दीपक। ठाकुर साहब, कहीं मैं मांगहूँ ओ इनाम ला दे से इनकार तो नहीं करबे ठाकुर साहब? अरे दीपक, अरे ठाकुर हे रे, अरे ठाकुर मुकरने वाले नहीं, ठाकुर के जबान अउ लक्ष्मण रेखा के समान हे। तो पर भी, अरे अभी भी मौका हे ठाकुर, एक बार अच्छी तरह से सोच ले, समझ ले ठाकुर। अरे बोल दीपक बोल। तोर बेटी ज्योति के हाथ मोला दे दे ठाकुर। अरे ठाकुर के सामने में कैसे उल्टा सीधा बात करत हस? नहीं बाबूजी, दीपक ला मारे से पहले मोला मार। अरे हट जा, नहीं तो बंदूक के गोली तोला लग जाही बेटी। नहीं बाबूजी, दीपक से प्यार करथों बाबूजी, दीपक के बिना। अरे हट जा। अरे हरामखोर, अरे तोर हिम्मत कैसे होइस कि मोर लड़की के हाथ मांगे बर? वाह ठाकुर, अरे करन तोला बार बार कहेंव कि कहीं मैं मांगहूँ इनाम ला दे से इनकार तो नहीं करबे, पर नहीं, अरे तोला तो बहुत घमंड हे ठाकुर। अरे कहत रहे ठाकुर के जबान लक्ष्मण रेखा के समान। अरे हरामखोर, अरे तेरे को मांगना ते धन दौलत रुपया पैसा मांग, ये ठाकुर दे बर तैयार हे, लेकिन मोर एकलौती ज्योति के नाम कदा भी मत ले। ठाकुर, अरे धन के घमंड करथस, अरे धन के का, आज तोर त काली मोर। अरे घमंड करिस रावण, जेकर तो सोने के लंका जर के राख होगे, पर ते का चीज हे ठाकुर? अरे हरामखोर, अरे तोर नजर में मोर ज्योति लड़की दिखाई देथे का? अरे ते का मोला दे सकबे ठाकुर? अरे ते का मोला दे सकबे? ते तो खुद कंगाल हस। अपन होके ते छोड़े मोला, पातेंव अकेला म बतातेंव तोला। अपन होके ते छोड़े मोला, पातेंव अकेला म बतातेंव तोला। मोर ठाकुर जी, अउ खवा दे माखुर जी, पौवा पिया के मारे गाले गाला। अरे ओ वैसे, वहाँ क्या बड़बड़ा रहा हो? इधर आओ। वैसे, हाँ। मैं तो बहुत बड़ मुसीबत में फंस गया हूँ। हाँ? बहुत बड़ समस्या खड़े हो गए मेरे ऊपर। अउ गुड्डू आथे। अरे कैसा बात कर रहा है तू? वैसा बात नहीं। अपने यहाँ नया नौकर है ना दीपक? हाँ, हाँ। वो ज्योति के हाथ मांग रहा है। दे दे। कैसा देंगे? काट के जी। वैसा नहीं, पूरा अंग, पूरा शरीर बोल रहा है। मतलब पूरा ट्रॉली सहित लगा। जैसे भी समझो। ठाकुर, अब तुम तो गियो, अब एक उपाय हे। बताओ। सुनबे ता। बताओ तो सही। चुप रहबे ता। देख, अब वो तोर लड़की ला मांग डरिस। अब ते ऐसा कर, तोर भाई ला मोला दे दे। अरे भाई, दोबारा एक भी बोला अगर मुंशी, बंदूक से उड़ा दूंगा। ए, चिल्ला मत, एक फुट के दो, क्या, क्या, क्या? अच्छा, अरे तू मेरे को मारेगा? ए, तेरे को नहीं मारूंगा, पड़ोसी को मारूंगा। अरे वाह रे हरामखोर, मेरा ही नमक खा करके मुझे धमकी दे रहे हो? और नमक बड़ा सिट्ठा लगे, हैं? बहुत बड़ा बड़ा घमंड करत रस ना। धन दौलत रुपया पैसा सोना चांदी, ए, कहाँ की सब अरे दौलत? कैसा बात कर रहे हो हरामखोर? आता मजी सटकली रे। अरे आली रे आली, आता मजा बारी आली। हे, जब तोर लड़की मांगे तोला दुख लगिस, जब तोर भाई मांगे तोला दुख लगे। अरे भाई को। इतना चिल्ला मत ठाकुर, तेरे को मंजिल दिखा दूंगा। अरे इतना चिल्ला मत ठाकुर, तेरे को मंजिल दिखा दूंगा। ज्यादा दादागिरी करेगा ना, तेरे को यहीं निपटा अरे हरामखोर, यहाँ से भाग। जा रहा हूँ ठाकुर। और जाने के बाद कान खोल के सुन ले वैसे। जरूर पछताएगा तो। क्या पछताएगा? अरे पछताएगा रे मुंशी। अरे क्या पछताएगा? उसके आगे पीछे कुछ नहीं का, पछताएगा, पछताएगा। अरे नहीं पछताऊँ ठाकुर, काबर मालूम हे, मेरा पांच झन गुड्डू हे। मतलब ओकरे घमंड हे। अरे पांच झन में तीन झन लात मारही, दू झन हाथ रखही। तेरे पास क्या है? बोल ना। हैं? क्या तेरे पास? क्या तेरे पास है? क्या तेरे पास है? एक ठा हरुणा कस्तूरी, वो टिक ले। कली कोन सा धर के भगा गे, धर फेंक वाला। अरे ऐसा चेहरा क्या देखते हो ठाकुर, जरा मेरा वाला दिल देख। अरे ऐसा चेहरा क्या देखते हो ठाकुर, जरा मेरा वाला दिल देख। आज बरसात में एक मुसवा बिल देख। अरे तेरा कसूर ना मेरा कसूर, अब आ गया वो टोपी वाला ट्रक ससुर। पछताएगा, पछताएगा, क्या पछताएगा बे कुतवाया? ठाकुर साहब, आज तोर बुद्धि पाछू डहन हे, ओला आगू डहन ला ठाकुर साहब। अरे पहले ये तो बता कि ते हरस कोन? मैं गरीब दास के बेटा हरों। अच्छा, त तू हरे गंदा नाला के गंदा कीड़ा। अरे जबान संभाल के बात कर ठाकुर, गंदगी में ही कमल खिलथे। अरे हरामखोर, तोला यहाँ तक के पहुँचे बर हिम्मत कैसे होइस? ठाकुर, अरे मैं तो तोला सच्चाई बताना चाहत हूँ कि चोरी मोर बाबूजी नहीं, बल्कि कोई दूसरा करे ठाकुर, और वो चोरी करने वाला सांझ से तोर घर में सोए हे। अच्छा, तो ऐसे बात है, तो ठीक है, चोर ला मोर सामने लाके दिखा। ठीक है ठाकुर। अरे वो मुंशी भैया, अरे वो मुंशी भैया, अरे कहाँ चल देस यार? अरे जल्दी आ भैया, जल्दी आ, जल्दी आ। अरे वाह, क्या स्टाइल! देखना, जरा डारबे का? अरे कहाँ चल दे रे जी? मैं तोला कहाँ कहाँ नहीं खोजे हूँ। ओ गली, ओ गली, ओ गली। आजकल मैं गली में नहीं रहूँ ना। गली में नहीं रहा? तो? तो कहाँ रहते जी? कोठा में। कोठा मत रहे कर। काबर जी? किरनी धाली बता। उही किरनी में सब टूकत हे, पापड़ू होत हो रे। अरे, तो? अरे चल, तोला ठाकुर साहब बुलात हे। काबर जी? काबर जी? हर साल हमला मंडई में का देथे जानथस? कड़ी मिठाई। तो थोथना मिठाई। अरे बोनस। अच्छा, अच्छा, चल। ये नागिन टूरी। तोर थोथना देखना। अरे वाह मुंशी भैया, मैं नहीं जानत रहेंव यार कि तहूँ अतिक बढ़िया गाना गाथस कहिके। अभी सुने कहाँ हस, मेरे पीछे पीछे चल और देख फिर तमाशा। ऐसे? पर मुंशी भैया, हौ। एक बात बता, मैं सुने रहेंव कि कुछ दिन पहले ठाकुर के घर में चोरी हो रहिस कहिके। चोरी? हाँ। अब हो रहिस होही, लेकिन मोला नहीं पता। काहे, ठाकुर साहब छोटे मोटे बात नहीं बताए। ऐसे? वो अइसने मोला डरथे जी। अरे। ठाकुर खुद डरथे। हाँ यार। एक दिन हो गया दू दू बात, उठा के पटक। ठाकुर ला? ठाकुर ला। ठाकुर कौन का मोला देखतेच रहे। ऐसे? चुप। हाँ जी। ताला लग गया मुंह में। ऐसे का? वही पर से छोटे मोटे बात तो नहीं बताए। खैर, वो बात ला छोड़। छोड़, मार गोली यार, छोटे मोटे बात। एक बात बता। हाँ। वतका दिन होगे, हमन ठाकुर के घर में संघरा काम करथन। सही बात है। पर आज तक के न तो ते मोर बारे में जाने, न मैं तोर बारे में जाने हूँ। का हे, आधार कार्ड में तो नाम जुड़ेच नहीं है। बात तो सही हरे। ऑटोमेटिक। पर मैं काकर घर के हूँ जानथस जी? हाँ जी। काकर घर के हूँ? तुहर घर के जी। अरे काकर बेटा हूँ कथों? तोर दाई बाप के कथों। अबे गरीब दास के। वाह बेटा, गरीब दास के नाम सुने तहान तोर थोथना ओरम गे। ठहर जा हरामखोर मुंशी, अभी बताथों तोर मजा। वाह रे मुंशी, जब आज तोर पारी आहे त तब कते डहार रेंगत हस? कैसे रे नालायक, आज ठाकुर के घर में पैसा के चोरी ते करे, अब इल्जाम मोर बाबूजी पर लगा देस। वाह रे मुंशी वाह, अरे मुंशी होना तो तोर जैसे, अरे तोर जैसे मुंशी ला ये दुनिया में जिए के। गरीब ला गरीब नहीं जाने, आज एक गरीब के पेट में लात मार देस। अरे चोरी ते करे, अब इल्जाम मोर बाबूजी पर लगा देस। अरे ते का सोचे रहे कि आज ठाकुर के घर में चोरी करके आसान से जिंदगी बिताऊं? पर नहीं रे मुंशी, ऊपर वाला देखथे कोन सही और कोन गलत। अरे हरामखोर, आज ते मोर बाबूजी ल बाँचों! आज तो मार खवई में मैं नहीं बाँचों। चिल्ला, जितना चिल्लाना है उतना चिल्ला। अरे देखथों आज तोला कोन बचाने वाला है। अरे मुंशी, का कहत रहे? कि जब काम के रगड़ा चलथे, कतको नौकर काम छोड़ छोड़ के भागथे। अरे नौकर काम छोड़ के नहीं भागे रे हरामखोर। अरे नालायक, याद कर ओ दिन, का कहत रहे कि जब भी काम में लगाथों नौकर, नौकर से मैं एडवांस लेथों। कते मालिक नौकर से एडवांस लेथे? अब एडवांस में का? पौवा। अतरी में तो मोर झिनझिनी नहीं धरे। पौवा पिए के बहुत शौक हे बेटा, चल पियाथों तोला पौवा। अरे मुंशी, अरे जी तो करथे तोला। पर नहीं बेटा, अरे माछी मार के हाथ गंदा नहीं करों। अरे तोला का मारहूं मुंशी, अगर तोला मार देथों आज मोर बाबूजी पर लगे चोरी के इल्जाम नहीं मिटे। अरे तोला का मारहूं, चल तोला ठाकुर के पास लेके चलथों। हाँ, हाँ, पर ऐसे नहीं रे मुंशी, आज ते मोर बाबूजी पर चोरी के इल्जाम लगा देस ना। अरे चोरी के इल्जाम लगा के आज गांव गली में ओकर इतना बेइज्जती कर देस। अरे ओसने ढंग ले आज तहूं ला गली गली इतना बेइज्जती करत लेगहूं, जेमे कि लोगन देखे अउ तोर थोथना म थूके हरामखोर। अबे मुंशी, काय? आज के बाद ते मुंशीगिरी करे लायक नहीं हस। ए वर्दी उतार। वाह, काबर हेरबो? काबर हेरबे? उतार। रहन दे। उतार के ना? हाँ। नहीं उतारा? हाँ। उतार। हेरथों, हेरहूं तहन नहीं मारबे भाई। जल्दी निकाल। पांचो, अब तो तोर जोड़ीदार के नहीं हे ठिकाना। एला तोर बर बाइज्जत से राखों। ए पैंट ला भी उतार। पैंट ला भी उतार। रहन दे। रहन दो। हम तोर दादा के थोड़े हेर रहे हैं। अरे आज तोर तन में एक ठन कपड़ा रहन नहीं देंव हरामखोर। ते का सोचे हस? पैंट ला उतार। क्लिप ह स्लिप हो गे। कुछ भी हो, निकाल पैंट। निकाल सकत कि नहीं निकाल सकत? हेरथों। वाह रे हरामखोर बेशरम। अतना मार पड़े तभी तोला शर्म नहीं लगे। अरे इही ला कहे रे मुंशी, अरे नकटा के नाक कटे अउ बाढ़े भी 16 हाथ। अरे हरामखोर बेशरम कहीं के। कैसे रे नालायक? ए भगवान। हैं? कैसे? ते का सोचे रे कि आज मैं धनवान बन जाऊं? हरामखोर। एक भाई। हे कृष्णा लाल। भाई। श्रीमती दुशासन बाई हे के सत कर। भाई देख रहा। का हे? घुटना टेके। ओ, रहन दे ओला। ज्यादा नाटक मत कर, नहीं बतात तो नरिच ला पूछ दूं, बतात। बैठ जा। करलात हे। वाह बेटा मुंशी, अरे चोरी तैं करे अउ बेचारा गरीब दास ऊपर इल्जाम लगा दे। वाह रे मुंशी, अरे तैं अपन आप में सोच रहे कि चोरी करके ठाकुर के घर से बच जाऊं करके, लेकिन नहीं। अरे सच्चाई कुछ दिन कुछ देर के लिए छुप सकथे, लेकिन मरे नहीं रे मुंशी। मालिक, मोर से बहुत बहुत बड़े गलती हो गे मालिक, मोला क्षमा कर दे मालिक, मोला माफी कर दे मालिक। वाह रे हरामखोर, अरे ते मोर मान सम्मान ला पूरा मिट्टी मिला दे, अउ ते मोर से क्षमा मांगथस। अरे तोला का क्षमा करंव? अरे इंसान जमीन में गिर जाथे, ओला दोबारा उठाए जाथे, लेकिन नजर से एक बार गिर गे ना, ओला कोई नहीं उठाए। आज से ते हमेशा के लिए मोर नजर से गिर गे हरामखोर। ते मोर से का माफी मांगथस? ये दे चार गंगा चार समाज बइठे हे, इकर से ते माफी मांग। हाँ मालिक। देखो बबा हो, नोहो का वो, देखो दाई हो, देखो बबा हो, आज मैं पैसा के लालच में आके अंधा हो गेंव। अउ सोचेंव कि गरीब दास ला बर्बाद कर दूं, जला दूं करके, लेकिन गरीब दास ला नहीं, बल्कि आज मैं ही बर्बाद हो गेंव। मोर से बहुत बड़े गलती हो गे, मोला माफी कर देहू, अउ हो सके ते बिहने जुआर एकाध कनी जुगाड़ कर देहू। चल रे मेरे पांचों, हमर इलाज तो इहें नी चले, खोली डहर जाके नाचो। तोर घर में कतना परिवार हे, ओ परिवार ला यहाँ लेके आ जा। ठीक है ठाकुर। ठाकुर, आज का हो गे, कैसे एकदम उदास खड़े हो? ठकुराइन। हाँ? मैं तो बहुत बड़ मुसीबत में फंस गेंव ठकुराइन। मुसीबत में ऐसे का मुसीबत आ गे राजा? ज्योति बेटी के हाथ ला दे बर मैं तैयार हो गेंव ठकुराइन। ठाकुर, त एमा दुख मनाए के का बात हे वो? लड़की तो, लड़की तो माय मइके छोड़ के ससुराल जाना पड़ही राजा। मगर एक बात हे ठाकुर, हमर लइका फूल म पलही, देखते हमन रोज रिश्ता देखे ना वो। ठकुराइन। हाँ? हर माँ बाप के सपना रहिथे अपन के औलाद के प्रति कि अपन के बराबरी में अच्छा से रिश्तेदारी में जाही त एक दिन माँ और बाप के नाम रोशन आगे बढ़ही करके। लेकिन नहीं ठकुराइन, हाँ, हमर यहाँ गरीबदास नाम के नौकर रहिसे, जेन ल मैं घर से मार पीट के निकाले रहेंव, ओकरे लड़का के हाथ में दे बर मैं तैयार हूँ ठकुराइन। ठाकुर, आज तुम्हर जबान में मैं का सुनत हंव वो? तुमला तो 4 दिन गजब गरीबी से नफरत रहिसे, अब आज फुलसा बर बता तुम गरीब ला दे बर तैयार हो गे हो। ठकुराइन, आज उही गरीब के लइका हर सच्चाई और ईमानदारी के रास्ता देखा करके मोर घर के उद्धार कर दिस, अब मोर नेता खोल दिस ठकुराइन। ठाकुर, ये बात तो मैं तुमला बार-बार बतावंव वो कि गरीबी अमीरी में भेदभाव ला मत रखो जोड़ी, एक सूत्र में बंध के चले जाओ रेंगो कहिके वो। धन्य आप मन के किस्मत राजा, आज एक गरीब के लइका तुम्हर उद्धार ला कर दिस ठाकुर। हाँ, ठकुराइन। ठाकुर, तुमन ये चार जगह के बैठे उठे मालिक, इला तो कहिथे वो, जबान हराय धन पराय कथे राजा। हाँ। तुमन जबान ला देके आगे, तुमन जुबान मैं नहीं काटंव। अरे वाह ठकुराइन, ऐसे बात हे तो फिर शादी के तैयारी में लग जा। मालिक, मैं तैयारी में लगत हंव वो। बाबूजी, ओ बाबूजी। दीपक, ते आगे बेटा? पाँव परत हंव बाबूजी। खुशी रह लाला। दीपक, ते जेन काम से करे, काम मिल गे बेटा? बाबूजी। हाँ? आज मैं जे काम से निकले रहेंव, वो काम में मैं कामयाब हो गेंव बाबूजी। बहुत खुशी के बात हे दीपक, वो काम कहाँ हे बेटा? बाबूजी। हाँ? चल तोला ठाकुर साहब बुलात हे। दीपक, ते ठाकुर के नाम लेथस बेटा, मैं ठाकुर के जाना नहीं चाहंव लाला। ते कैसे बात करथस बाबूजी? आज ठाकुर के घर जाए बर इनकार करथस। अरे सोच, ये दुनिया का समझही? देख तो, आज ये सही में ठाकुर के घर में चोरी करे हे, तब तो ठाकुर के घर जाए बर इनकार करथस। अउ तोर ऊपर लगे चोरी के इल्जाम कभू नहीं मिटही बाबूजी। बात तो सही हे बेटा, अगर नहीं जात हंव दीपक, तो बिना मतलब के इल्जाम मोर पर आ जाही। दीपक, तो साथ चल दो बेटा, ले चल। चल बाबूजी। ठाकुर साहब, मोर बाबूजी आगे ठाकुर साहब। गरीबदास, मोर से बहुत बड़ भूल हो गे गरीबदास, मोला क्षमा कर दे गरीबदास। ठाकुर, गलती तोर से नहीं होय ठाकुर, गलती मोर से होय हे ठाकुर। गरीबदास। हाँ। वास्तविकता में आज मोला एहसास हो गे गरीबदास कि आप मन चोर नोहे गरीबदास। गरीबदास। हाँ। अरे मैं तो धन्य हो गेंव कि आप मन दीपक बेटा जैसा ला पैदा करे हो गरीबदास। हाँ ठाकुर। अउ दीपक बेटा हर सच्चाई और ईमानदारी के रास्ता देखा करके मोर घर के उद्धार कर दिस, अब मोर नेत्र ल खोल दिस गरीबदास। वाह ठाकुर। गरीबदास। हाँ। मैं दीपक से जबान करे हंव कि अपन एकलौती ज्योति के हाथ ला दीपक के हाथ में दे बर मैं तैयार हूँ गरीबदास। ठाकुर, ए गरीबदास से काबर मजाक अउ खिल्ली उड़ात हव बे ठाकुर? गरीबदास। हाँ। आपसे मजाक नहीं बोलत हंव, आपके सामने मैं हाथ जोड़ के कहत हंव कि मैं दीपक से जबान करे हंव, त अपन जबान के मैं पक्का पालन रखहूँ गरीबदास। वाह ठाकुर वाह, आप ला खुशहाली ठाकुर, तो माहौल खुशहाली ठाकुर। ठकुराइन। का बात हे? ज्योति बेटी ला बुला ले। ज्योति बेटी, तोर बाबूजी बुलाथे बेटी। ज्योति, वास्तविक में बेटा, तैं जीत गेस अउ मैं हार गेंव बेटी। तोर प्यार हे, सच्चाई हे बेटी, अमर हे ज्योति, ज्योति। अरे इला तो कहे गे बेटा, होनी हो करके रथे, अरे होनी हो करके रथे, काल घटे ना तिल बढ़े करके ज्योति। ना तो काकरो काटे से कटाय, ना तो बोंगे से बोंगाय बेटा। जो होना रिहिस सो होगे, लेकिन मैं तो धन्य हो गेंव ज्योति कि तैं अपन आप में दीपक बेटा जैसन ला जीवन साथी चुनौती कर ले ज्योति। आज से तोर हाथ ला दीपक के हाथ में दे बर मैं तैयार हूँ बेटा। ज्योति बेटी, हर माँ बाप के सपना रहिथे बेटी कि अपन बाल बच्चा के बड़ा धूमधाम से शादी ब्याह ला करों कहिके बेटी, मगर आज अइसे समय हमर करा आए हावे ज्योति, इला तो कहिथे बेटी, चट मंगनी पट बिहा कहिथे ज्योति। ज्योति, ये हार ला तैं धर ले, दीपक बेटा, ये हार ला तैं धर ले, माँ शारदा के मंदिर में संभाल ला डाल दे बेटा। बेटा दीपक, जेन मान मर्यादा इज्जत के साथ में ए राजपाट ला अउ ए घर के पूरा परिवार ला मैं चलात अउ रेंगात रहेंव बेटा, ठीक वइसने ढंग ले ए राजपाट ला अउ ए घर के पूरा परिवार ला तोला चलाना अउ रेंगाना हे बेटा। आज से मोर घर के कार्यभार ला तोर ऊपर सुपरतनामा कर देथों दीपक, इही मोर आशीर्वाद हे बेटा। जैसे आपकी आज्ञा बाबूजी। हेलो। पाँव परत हूँ बाबूजी। खुश रहो बेटा। ठकुराइन। का बात हे? मोला अपन आप में बहुत घमंड हे ठकुराइन। काबर कि मैं गांव के गंवटिया हूँ, गांव के बड़े आदमी हूँ करके। हाँ, ठाकुर। मोर से बढ़ के दुनिया में कोई बड़े नहीं करके ठकुराइन। हाँ, ठाकुर। वास्तव में आज मोला एहसास होगे ठकुराइन कि मोर से बढ़ के दुनिया में ये चार गंगा चार समाज हे ठकुराइन। सही बात हे वो। ये चार गंगा, ये चार समाज से बढ़ के दुनिया में कोई बड़े नहीं ठकुराइन। तो ये चार गंगा चार समाज के बीच में माँ धरती के सौगन खा के कहत हों ठकुराइन, गरीबी अमीरी में कोई भेदभाव नहीं रखों ठकुराइन। आज से ऊंच नीच के भेदभाव ला छोड़ के एक सूत्र में बन के, एक भाई एक परिवार बन के, कंधा में कंधा मिला के सुख शांति से जीवन अपन करे बर मैं तैयार हों ठकुराइन। आज तुम्हर वाणी ला सुन के वास्तव में ये घर घर नहीं लगे राजा। हाँ। ये घर एक मंदिर के समान लगथे जोड़ी। आज ऊंच नीच के बला तोड़ के चल बंधना में बंधे बर तैयार हो गेव मालिक। अरे हाँ ठकुराइन। तो कहिथे राजा, बैरी बैरी मन मितान हो। बैरी बैरी मन मितान होगे जी, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना, हमर घर हा महान होगे ना, हमर घर हा महान होगे ना। बैरी बैरी मन मितान होगे जी, बैरी बैरी मन मितान होगे ना, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना, हमर घर हा महान होगे ना, हमर गाँव हा महान होगे ना।